झीसं गुंला धर्म देशना याना वयाच्वनागु झ्वलय् थौं 15न्हुयागु देशना खः। छलपोल छिकपिन्त धर्म देशना कनेगु झ्वलय् थीथी कथंयागु भगवान बुद्धया जातकत छलपोल छिकपिन्त कना वयाच्वनागु खः। बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना काये निंतिं वसपोलं अतिकं हे त्याग तपस्या व बलिदान याना हे जक प्राप्त जूगु थ्व ज्ञान खः, थ्व धर्म खः, थ्व मार्ग खः, थ्व शिक्षा खः। अय्‌जूगुलिं अज्याःगु त्याग तपस्या बलिदानयात झीसं सीका तये दःसा, थुइका तये दःसा जक थ्व धर्मय् झीत गौरव दइ। बुद्धया प्रति गौरव दइ, धर्मया प्रति गौरव दया वइ, संघया प्रति गौरव दया वइ। अथे गौरव दयावल धायेवं हे झीगु नुगः क्यातुया वइ, मन प्रसन्न जुया वइ, उइत श्रद्धा धकाः धाइ। अले व हे श्रद्धाया हे कारणं यानाः हे झीपिं निर्वाण थ्यं वनीगु का। श्रद्धा मन्त धकाः धायेवं, बमलात धकाः धायेवं झीसं लाकें निर्वाण प्राप्त याये फइ मखु। व हे कारणं यानाः इलय् ब्यलय् झीसं लाकें थ्व श्रद्धा वृद्धि याना तये निंतिं बाखं धइगु झीसं यक्व न्यनेमाः। भगवान बुद्धया खँत धइगु यक्व हे न्यनेमाः का। गुलि फु उलि न्यनेगु। झीपिं म्हाइपुका च्वनी, झीपिं मनय् खलका च्वनी, वया थ्वया मदय्‌का च्वनी, ला म्हाइपुसे च्वंका लाकें समय बिते याना च्वनी। अकय्‌यागु सट्टाय् लाकें आः थौंकन्हय् ला यक्व हे बाखंत न्यनेगु अवसर झीत यक्व हे प्राप्त जू का। न्हापा न्हापायापिनि बाखं छकः न्यनेत लाकें गुलिखे गुलिखे पीमाः। न्हापा न्हापा। आः ला चाहिँ छेँय् छेँय् च्वनाः न्यने दु, ल्हातय् ल्हातय् तयाः न्यने दु। थ्व अवसर झीत चूलानाच्वंगु अवस्थाय् हे झीसं लाकें बाखं न्यने मफुत धकाः धाल धायेवं आः गुबलय् न्यनेगु जुइ? अकिं नं झीपिं लाकें थथे आः गुंला धर्म देशना धकाः याइगु अवस्थाय् बिहार बिहारय् थौंकन्हय् धर्म देशना यानाच्वंगु दइ। आः थुगु इलय् गुलिखे बिहारय् चाहिँ धर्म देशना यानाच्वनी। थौं ला झन पुन्हि धकाः लाकें विशेषं हे मनूतय् आस्था तयाः विश्वास यानाः भगवान बुद्धया उपदेश न्यनाः जूगु थ्व टीके धकाः लाकें गन गन वनाः लाकें छिछि कथं थाय् थासय् वनाः उपदेश नं न्यं वनी। न्यं नं वनेमाः। थौंयागु पुन्हि भगवान बुद्धया शासनय् तसकं हे महत्त्वपूर्णगु पुन्हि थ्व। ला, आः छलपोल छिकपिन्त लाकें छत्वाःचा थ्व पुन्हिया विषयलय् जानकारी दइगु कथं नं भतिचा कनेमाल। थौं छाय् छु थ्व पुन्हिया उपलक्ष्य थपाय्‌चा महत्त्व जाःगु धकाः लाकें छलपोल छिकपिन्त छत्वाःचा कनाः अले चिचाहाकःगु छत्वाःचा बाखं छपु नं कने का। ला, अय्‌जुयाः यक्व हालाच्वने मखुत, विशेष यानाः श्रावण शुक्ल पूर्णिमा धकाः झीगु नेवाः भाषां धायेगु खःसा गुनपुन्हि धकाः धाइ ला। आः थुकियात लाकें क्वाति पुन्हि धकाः धाइ का, क्वाति नयेगु ला। अनं लिपा थुकियागु चाहिँ बुद्ध शासनय् हिसाबं धायेगु खःसा यक्व हे अर्थ दु। छाय् धाःबलय् भगवान बुद्धं लाकें बोधिसत्व जुया बिज्याःगु अवस्थाय् नं थ्व पुन्हिबलय् यक्व यक्व वसपोलं चाहिँ पारमिता गुणधर्म पूवंकाः वःगु पुन्हि खः। भगवान बुद्ध हे जुया बिज्यानाच्वंबलय् नं महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्णगु ज्याखँ नं याना बिज्याःगु खः। अनं लिपा भगवान बुद्ध मरे धुंकाः लिपा वसपोल महापरिनिर्वाण जुइ धुंकाः लिपा नं महत्त्वपूर्णगु घटना जुयावंगु थ्व पूर्णिमा खः ला। आः छपिन्त लाकें जानकारीया निंतिं विशेष यानाः झीसं स्यू खला, छपिन्सं छपु जातक न्यनातःगु दयेमाः का, मणिचूड जातक धकाः ला। मणिचूड जातकय् छु याना बिज्याःगु ले धाःबलय् बोधिसत्व लाकें उगु इलय् थःगु छ्यं हे चानाः कःतिं कियाः थःके छ्यनय् दुगु मणि दान याःगु। व डाँडा नं नेपालय् लाः। छपिं मणिचूड छकः यनेमाःगु का। आः छकः झी उपासकपिन्त अन यनेमाली का। ला, झी चाहिँ नमो बुद्ध लेखें अन चाहिँ ला द्यनाः नकू थें तुं छ्यःया छ्यं चानाः मणि लिकनाः दान याः बोधिसत्त्व। आः सुनां याये फइ? आः थ्व चाहिँ जातक बाखं थें वयाच्वंगु जूसां नं थ्व लाखें भगवान बुद्धं थ्व चाहिँ श्रावण पूर्णिमा खला, श्रावण शुक्ल पूर्णिमा खुन्हु दिनय् वसपोलं लाखें व मणिचूड धइगु जातकय् वयाच्वंगु बाखं कथं थःगु छ्यनय् मणि लिकनाः दान याःगु पुन्हि धकाः वसपोलं लाखें थ्व लोकया निंतिं उद्धार याये निंतिं थःगु छ्यनय् मणि हे छ्यं हे चानाः मणि लिकनाः दान यानाः गुण याःगु पुन्हि धकाः नं वयाच्वंगु दु का। लुमंका तयाबिज्याहुँ। हला, थ्व जुल वसपोलं लाखें थौंया पुन्हिलय् थथे कथं लाखें दान यानाः गुण याःगु पुन्हि का। अनं लिपा बुद्ध जुया बिज्याये धुंकाः वसपोलं थौंयागु पुन्हिलय् छु याना बिज्यात ले धकाः धाःबलय् लाखें छपिन्सं सिया बिज्या, झीसं बाखं कनीबलय् भगवान बुद्धया जीवनी हे वइबलय् तसकं हे मनय् थीगु छगू बाखं वइ, अंगुलिमाल धकाः। ला, छपिन्सं अंगुलिमाल धाःबलय् बाखं झलझल लुमं कि ममं? लुमंके माः, भन्ते कनातये नु जुयाः। थ्व अंगुलिमाल धकाः धइम्ह लाखें मनूत स्यानाः थ्व चाहिँ पतिंचात ध्यनाः माला क्वखाना जुइम्ह। ग्वःगु माःबलय् धाःबलय् वइत लाखें 1000 मनूतय्गु पति ध्यनाः व माला क्वखाना जुइमाःगु। अब व छाय् जुइमाःगु ले धकाः धाःबलय् लाखें वया गुरु जुयाच्वंम्ह लाखें गरदक्षिणा ब्यूवंगु अवस्थाय् अंगुलिमालत छु धाल ले धकाः धाःबलय् तसकं तं पिकनाः का। छाय् धकाः धाःसा उगु इलय् लाखें वया गुरु जुयाच्वंम्ह लाखें अंगुलिमालयागु यक्व हे मामामरु खँ न्यने लात का वं। अले व खः मखु हे छुटे याये मयासें व गुरु जुयाच्वंम्ह लाखें तं पिकनाः लाखें का इमि व चुगली याःपिं चाहिँ वया पासापिं का। पासापिं वनाः चाहिँ गुरुजुम्हय्सित चुगली याः वनी, मामामरु खँ चुगली याः वनी। छपिनि अहिंसक धाःम्ह ला तसकं थथे धकाः लाखें व पासापिनि मयः। छाय् मयः ले धकाः धाःबलय् लाखें गुलिसि गुलिसि मनूतय् लाखें क्रपिं भिं स्वये मफय् यः। ला, क्रपिं भिं थः भिं मजूसां नं छुं मदय्का च्वनी, छुं हे मयासें च्वनाच्वनी। तर गुबलय् क्रपिं भिं स्वये माल धाःसा नुगः हे फुका च्वने माल यः। आः अंगुलिमालया पासापिं नं अन छगू गुरुकुलय् वनाः आखः ब्वंबलय् अंगुलिमाल तसकं ब्वने फु, ज्ञानं दु, मखु ला? पासापिं लाखें वया प्रति ईर्ष्या दजू। आः थुइत लाखें इमिसं छु छु प्राप्त याना कायेगु इच्छा याइ, व दक्व हे अंगुलिमालं प्राप्त याना काइ। उबलय् तक व अहिंसक धकाः वया नां अंगुलिमाल हे मजूनि का। अले वया पासापिन्सं लाखें थुइत क्वथले माल। थुइत न्ह्यःने तयाः जक झीपिं न्ह्याः वन ला, झीपिं ला गुबलें अथे जुइ मखुत, झीसं मनं तुनुगु इच्छा पूवनी मखु धकाः लाखें गुरुम्हय्सित मामामरु खँ ल्हाः वनी। अथे खँ ल्हाः वनी, गुरुम्हं नं चाहिँ फय्क हे चाहिँ बिचाः मयासें छन्हु चाहिँ इमि पासापिनि बिचय् ल्वापुख्यापु जुयाः आखिरय् चाहिँ अंगुलिमालया ल्हातं छम्ह पासा सित का। स्याः धकाः स्याःगु मखु, सित का। छु याये ल्वापु जूबलय्। वइत हे दाः वः, वइत हे ल्वाः वः, वइत हे स्याइ थें च्वन। वया ल्हातं मनू छम्ह सित का। अले सीगु अवस्थाय् लाखें आः दक्वस्यां ज्यानमारा, ज्यानमारा धाये धुंकल। आः वइत ला ज्यानमारा धाल ला व देशय् तुरुन्तय् फाँसी बीगु का। मृत्युदण्ड बीगु का। अले चाहिँ आः ग्यात का व। ला, गुबलें मखु मयाःम्ह, गुबलें चाहिँ मखु चित्त मतःम्ह मनू नं अज्याःगु ल्हातं अथे जूवंबलय् ग्याइ नि आः, का जिगु ल्हातं मनू सित अले। अले चाहिँ अन बिस्युंत संबलय् लाखें गुरु लुमनाः गुरुयात जि थुलिमछि सय्‌क सीकाः गुरु दक्षिणा बीमाल धकाः लाखें वंबलय् गुरुम्हं नं सी धुंकल का, वइत खँ ल्हाः वने धुंकल का, का अहिंसकं ला मनू स्यात धकाः। गुरुम्हं नं लाखें आः खँ ला खःगु खः, छुं हे बिचाः मयासें गुरुम्हं छु धाल ला गुरु दक्षिणा बी धकाः धाःवःबलय् छं चाहिँ 1000 मनूतय्‌गु मनूत स्यानाः छं पति ध्यना नि छ। छ ला ज्यानमारा नि छ। मनोस याइम्ह नि छ। हुँ, मनोस याना वः धकाः लखें झ्वक्क यानाः धयाबिल। आः व जुल सोझोम्ह गुरुं छु धाल व यानाः चाहिँ याये याये धकाः मतिइ तयाच्वंम्ह पति जुयाः, या, मनोस याः वं। अले तिनि अंगुलिमाल जूगु पति त ध्यना। ला, स्यास्यां, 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 स्यास्यां छम्ह जक हे स्याये बाकि दनि। ला, छम्ह जक हे स्याये बाकि दनि। उगु इलय् लखें अन्तिमय् अन च्वंम्ह जुजुं लखें सह यानाः सह याये मफयाः थ्व अंगुलिमाल द ला थथे हे चाहिँ त्वःतातल धइगु खःसा थ्वं ला यक्व हे मनू स्याइ। आः थुइत लखें जंगलय् पुरा घेरा यानाः थुइत स्यायेमाल धकाः लखें जुजु हे वःगु का। अले जुजु वल धकाः सियाः वइ मांया तसकं नुगः मछिनाः जि काय्‌यात बचय् यायेमाः धकाः बुरी जूम्ह मां लखें जंगलय् थः काय्‌यात बचय् याये धकाः वंगु का। काय्‌यात नापलाः वंगु। आः उखे अंगुलिमाल चाहिँ अन चाहिँ गजब ला धाःबलय् ला न्ह्याम्ह वःसां स्याइम्ह। आः म्ह हे मसीगुलिं उइत मनू धइपिं हे मयाये धुंकल। मनू धइपिं खन ला हे तं वइगु का उइत। लास्टय् लखें छम्ह जक हे स्याये बाकि दनिबलय् चाहिँ मांयात हे सां स्याये धकाः, आः नापलात ला हे स्याये स्याइ वं। अले उ इलय् लखें भगवान बुद्धं थःगु चाहिँ करुणा समापत्ति स्वःबलय्, ओहो, अंगुलिमाल धकाः धाःम्ह ला तसकं हे चाहिँ ज्ञान दुम्ह, अनुशासन दुम्ह, थ्व किसिमं लखें चाहिँ मनूमिनू स्याना जुल। आखिरय् वयाः सः अन्त्यय् लखें वं थः मां तक नं स्याये फु धकाः चाहिँ भगवान बुद्धया ज्ञानया मिखां खन का। ओहो, मांयात स्याये लात ला व ला महा, मखु ला, पञ्चमहापापय् लाइ। व पञ्चमहापापय् लात धायेवं छु यानाः नं तरे जुइ मखु का। भोग हे याये माली का। ओ, थुइत रक्षा याये माल, रक्षा याये माल धकाः लखें, ले भगवान बुद्ध लखें व हे जंगलय् बिज्याःगु। भगवान बुद्ध लखें जंगलय् बिज्यानाः मां व लँय् वयाच्वंगु, उइत मांम्हेसित नापलाइ धकाः भगवान बुद्धया न्ह्यःने च्वंगु। भगवान बुद्ध वये खत नं उइत ला चाहिँ पतित जक माःगु, थुइत ला स्याये धकाः भगवान बुद्धयात लिनाहःगु अंगुलिमालं। आः जि ला छम्ह जक स्याःसा गात का, थ्व न्ह्यःने वःम्ह सु जक वइत वं स्याये धकाः सं। भगवान बुद्ध लखें वं न्ह्याक्व हे लिसे हःसां हे नापलाइ मखुगु लखें भगवान बुद्धं थःगु ऋद्धि क्यंगु। तुफान ब्वाँय्, फय् थें ब्वाँय् वने फु अंगुलिमाल, तसकं बल्लाःगु। फय् थें ब्वाँय् वने फुम्ह हे भगवान बुद्ध चाहिँ नापलाके मफु। अले चाहिँ नापलाके मफयाः लखें अंगुलिमालं, हे श्रमण गौतम, का द्यु द्यु, रोके जु धकाः धाल थें भगवान बुद्धं लखें अंगुलिमालयात एक स्वयाः छु धाल धकाः धाःबलय्, जि ला दिना हे च्वनागु दु नि, छ का दी माल। जि ला दिनाच्वनागु दु नि, छ दी माःगु मखु ले धकाः धाःबलय् लखें झसंग वंबलय् थःगु तुति स्वःगु का, भगवानया तुति स्वः। भगवान बुद्ध ला गनखः अन हे दनां च्वंगु खनी। थः जक ब्वाँय् जुयाच्वंगु का तुफानं। झी म्हगसय् न्हिंगु छकः निकः ब्वाँय् वंबलय् थ्यनी हे मखु गन, अन्थाय्, अन्थाय्, अन्थाय् जुयाच्वंगु। व थें जुयाच्वंगु। ला, अथे जूबलय् ला वइत आश्चर्य जुल, चकित जुल, थ्व मनू ला साधारण मखु बा। वं पलाये मत्यूसां लखें जिं वइत भचा ब्वाँय् जुयाः लखें नापलाके मफु। गजब गजबपिं मनूत छगू झम्टे यानाः हे जिं चाहिँ नापलाके फु। थ्व पलाये मत्यूम्हेसित जिं नापलाके मफु। थ्व साधारण मनू खइ मखु थ्व धकाः वइ मनय् ला वने धुंकल। मखु ला, छं जितः द्यु धाल, छ दिनाच्वन धकाः धाल। छु जुयाः जितः दी माःगु, छ छु जुयाः दिनाच्वंगु धकाः धाःबलय् लखें, हे अंगुलिमाल, छ लखें अकुशल कर्म यानाः, मखु ला, कर्पिन्त स्यानाः, कर्पिन्त दुःख बियाः, थ्व किसिमं लखें हिंसाया ज्या यानाच्वंपिं धइगु थ्व संसारय् चाचाः चाचाः हिलाच्वनी। गुबलें दी फइ मखु इपिं। आमथे ज्या यानाच्वन ला छं संसारया चक्रय् चाचाः हिलाच्वनी, गुबलें दी फइ मखु। अय्‌जुयाः थज्याःगु ज्यायात त्वःतूसा जक द्यूम्ह जुइ का। जिं ला थज्याःगु ज्या गुबलय् त्वःता वये धुन, जि ला दिनाच्वना मनि का स्व धकाः भगवान बुद्धं धाःबलय् अंगुलिमालं लखें, जि ला गुरुयात लखें दक्षिणा बी मानि। जि ला चाहिँ छम्ह जक हे स्याये बाकि दनि। छन्त जिं स्याये स्याये थौं जिगु गुरु दक्षिणा नं पूवनी। स्याये स्याये जि छन्त नापलात स्याये स्याये धकाः लागि हानं लिसे तिनि। अले लागि छं स्याःसा स्या, छं पाल फःसा पा, छं छु यायेमाः या, तर जिं धाःगु छगू खँ, जिं छगू छन्त लागि खँ न्यने। पहिला जितः व खँ छं लिसः ब्यु। छं छु यायेमाः या जितः धकाः धाःबलय् का, अय्सा लिसे नं लिसे नं मब्यू, आः वया खँ न्यनासां नं ला स्याये माल नि। भगवानं हे स्याये धाइ मखु। अले भगवान बुद्धं लागि का, अय्सा चाहिँ व सिमा हः छगू च्वफु धाल। अंगुलिमालं ग्यां गिं दयाः च्वफु धकाः। अले लागि का, आः छता मेगु ज्या या, छु ज्या या? थ्व छं गु चाहिँ सिमा च्वफुनुपति व हः, सिमा हः खः। हानं न्हाचः गथे खः अथे हे चाहिँ छं सिमा हलय् हे व सिमाय् अथे हे छं तयाब्यु, तयाक्यंसा जितः धकाः धाल। धाःबलय् अंगुलिमालं छु धाल? च्वफुइ धुंकूपति सिमा हः धइगु नं हानं सिमाय् चाहिँ न्हाचः गथे खः अथे हे तये फइ ला? व त जुइ हे मखु नि। जिं च्वः जक बी फु, हानं जिं तयाबी मफु धाल अंगुलिमालं। त भगवान बुद्धं छु धाल धकाः धाःबलय् छं लाखें बी मफु चिज चाहिँ छं काये नं मज्यू। छंके बी फुगु क्षमता मरु धइगु खःसा कर्पिंके कायेगु अधिकार नं मरु धकाः भगवान बुद्धं धाल का। छं लाखें गथे थ्व सिमा हः च्वफुनाः हानं सिमा लाखें तये मफु थें तुं कर्पिन्त नं ज्यान काये धुंकाः छं इमित ज्यान बी फु ला, प्राण बी फु ला धकाः धाल। व ला जिं गन बी फइ, जि स्याये धुंकाः सित का। छपु पति चाहिँ निंतिं छं मनू हे स्याइ। छं यदि मनूतय्त लाखें प्राण बी मफुसा इमिगु प्राण कायेगु नं अधिकार मरु छंके। दइ ला? बी मफु चिज काये दइ ला? दइ मखु। वइ ला झसंग हे वन अंगुलिमाल। ओहो, छं गुलिसित स्याये मखु छं, स्यू ला छं, लुमं ला छं? हां? छं पतिचा ध्यनेत छं मनूतय् गः ध्यनीम्ह छं। छंके छु जुयाः कर्पिनिगु गः ध्यनेगु अधिकार दत हे? जबकि छं लाखें सुइत हे हानं प्राण बी मफुसा छं चाहिँ प्राण कायेगु अधिकार छन्त सुनां बिल? हां? छन्त सुनां बिल धकाः चाहिँ भगवान बुद्धं धाःबलय् ला वइ ला जवाफ हे मरु का। जवाफ हे मरु। लिपा चाहिँ अंगुलिमाल चाहिँ भगवान बुद्धया अज्याःगु खँ न्यंबलय्, ओहो, थ्व मनू ला चाहिँ विचित्रम्ह हे, गज्याःगु खँ ल्हाये खनी। थ्व मनू ला थुगु खँ न्यनेबलय् सत्य खँ न्यन ला धइगु मन सिथुइ सुना वइ। मन सिथुया वःलिसे, शान्त जुया वःलिसे लाखें भगवान बुद्धं अंगुलिमालत व हे खँ कनाः लाखें वं पाः वःगुलिं हतियार हे भगवान बुद्धया पालि तयाः वन्दना यानाः बुद्धं शरणं गच्छामि धकाः अंगुलिमाल लाखें भिक्षु जूवं का। स्याइम्ह। व दिं नं गुबलय् लय् धकाः नं चाहिँ क्यनातःगु कथं थ्व हे पूर्णिमा वने दिं नं थौं दिं नि। अंगुलिमालत धाःगु, मनू जुयाः जन्म कयाः कर्पिन्त स्याना म्वायेगु मखु, कर्पिन्त जीवन बिया म्वाये सय्केमाः। कर्पिन्त ज्यान काये म्वायेगु मज्यू, कर्पिन्त ज्यान, जीवन बिया म्वाये फय्केमाः का। अज्याःगु मार्ग गन दइ धाःबलय् अज्याःगु मार्ग छन्त जिं क्यने का वा धकाः भगवान बुद्धं धासेंलि, ओहो, अज्याःगु मार्ग दःसा जिं छाय् थज्याःगु मार्ग ल्यये? सुयां हे मयय्का च्वनेमाःगु, मखु ला? सकसियां हे हेला यय्का च्वनेमाःगु, जंगलय् हे भूत प्रेत थें च्वने, मनू जुयाः हे जि भूत प्रेत थें च्वं, मनू जुयाः हे जि पशु थें च्वं, पशु थें च्वनेमाः। जंगलय् च्वनीबलय् लाखे लःसिं थें भूत थें मच्वं ला? मखु ला? सुनां हे मयः, नां जक काल ला कोसौं कोस बिस्युं वनी, ओहो, जि ला चाहिँ यक्ष थें नं च्वं, मनू जुयाः जन्म कयाः पशु थें म्वायेमाः। मनू जुयाः जन्म कयाः जि चाहिँ भूत प्रेत थें च्वनेमाः। मनू जुयाः जन्म कयाः जि यक्ष थें म्वानाच्वने मजिल। वा छन्त जि मनू बने याये धकाः लाखें भगवान बुद्धं भिक्षु यानाः लास्टय् अरहन्त नं जुयावन का व अंगुलिमाल। हो, अंगुलिमालत दमन याःगु, शमन याःगु, अंगुलिमालत भगवान बुद्धं ज्ञान बियाः लाखें अंगुलिमालपाखें व चाहिँ हिंस्रकपाखें वइत लाखें त्याकाः वइत ला थें भिक्षुयागु दिं नं थौंयागु हे पूर्णिमा धाइ। अथे नं वयाच्वंगु दु का। हला? अय्‌जूगु ज्या न्हापा जातक धइगु चाहिँ भगवान बुद्ध न्हापाया न्हापाया जन्मय् नं वसपोलं थौंयागु पूर्णिमाय् लाखें महत्त्वपूर्ण ज्या यानाः चाहिँ छ्यं हे कियाः लाखें मणि दान याना वयातःगु दु खला। छपिन्सं लाखें अन छकः वन लायेगु चाहिँ मनय् हे कै वइ का। आः गुबलय् छकः लाइ ब्वना यनेमानि झीगु। मथ्यं ला झीपिं उपासक, सुं नं मथ्यं झी। थ्यनी हे मखु, झी उपासकपिं वने सःपिं मखु। गन गन चाहिँ ब्वाँय् जुयाच्वनी। आः छकः यने हे मानि का। ला, अले बुद्ध जुया बिज्याःबलय् नं अंगुलिमालयात दमन यानाः, अंगुलिमालयात भिक्षु यानाः वइत अर्हत भावय् तक तया बिज्यात। गभैरं उपकार याः। व हे जन्मय् 999म्ह मनू स्याःम्हय्‌सित तक नं भगवान बुद्धं लाखें व धर्मया अभ्यास याकाः अर्हत याना छ्वये फुग का। आः व पञ्चमहापापय् लाःगु जूसा, मांयात स्याये लाःगु जूसा ला फइ हे मखु। पञ्चमहापाप धइगु 18 पाप धाइ, व कुतुं हे वनीगु पाप का व, सुनां हे बचय् याये फइ मखु। ला, अय्‌जुयाः मांबौपिन्त दुःख बी मज्यू, छपिं स्वयेबलय्। मांबौपिन्त याःगु बुद्ध, धर्म, संघ, गुरु आचार्य, मांबौ, थ्व न्याथ्वः व्यक्तिपिन्त लाखें छपिन्सं खितिक्क सल्लाह याये, तःधंगु पाप लगे जुइगु का। बचय् हे जुइ मखु का व। सुनां बचय्, छपिं न्ह्यागु धर्म याःसां बचय् जुइ मखु। व पापया फल ला भोग हे यायेमाः का। छाय् ला भोग यायेमाः धाःबलय् व पाप जुल धायेवं लाखें मार्गफलय् लाइ हे मखु का इपिं। मार्गफलय् मलाःगु धइगु हे छपिं कुतुं वंगु ला खः नि। आः मार्गफलय् लाइपिं जूसा चाहिँ थःगु पाप हे कटे याना वनी का इमिसं। मखु ला? गुलि दुःख सी माःगु पति नं कटे याना वने फु का मार्गफलय् च्वंपिन्सं। आः मार्गफलय् लाइ हे मखु पञ्चमहापापय् लाःपिं। इमिसं लाखें 18 च्वंगु जुयाः कुतुं हे वनी। ला, आः अंगुलिमालयात बचय् यायेत भगवान बुद्ध थः हे बिज्याःगु नि, मांयात पाल्लास फयागु का। खतम मजू ला? ला? अनं लिपा भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुया बिज्यात 80 वर्षया उमेरय्। वसपोलया चाहिँ किजा धायेमाःम्ह आनन्द भन्ते छम्ह दु का। तसकं हे मिजासम्ह आनन्द भन्ते धकाः धाइ। ला, गुलिसें गुलिसें ला भगवान बुद्ध चाहिँ नापलाः वये धकाः बिहारय् वल धाये हो। भगवान बुद्ध नापलाये मन्त धायेवं आनन्द भन्ते नापलाः वनी हो। भगवान बुद्ध हे नापलाः वने च्वं। इमि सन्तोष जुइगु का। ओहो, थौं भगवान नापलाये मखन, तर जिमिसं आनन्द भन्तेत नापलाये खन। उलि तक चाहिँ मनूतय् सन्तोष हं। ला, का थौं जिपिं लाखें भगवान नापलाये धकाः बिहारय् वन। भगवान लिसे चाहिँ छसः निसः खँ ल्हाये धकाः वन। भगवान लिसे खँ ल्हाये मखं धकाः चाहिँ मतिइ तइपिं मनूतय्‌सं नं आनन्द भन्ते लिसे खँ ल्हात धायेवं लाखें, आनन्द भन्तें नं भगवानं गथे गथे कनातःगु दक्व दिमागय् दु का वसपोलके। थौंकन्हय् झी कम्प्युटरय् चाहिँ भरे याना तये थें तुं आनन्द भन्तेके नं भगवान बुद्धया खँत दक्व दिमागय् भरे यानातःगु का। भरे याना तये थें च्वनाच्वंगु का, लुमंका तये फु धाःगु का व। अय्‌जुयाः लाखें भगवानं गथे गथे कनीगु का, अथे अथे कने फु का वसपोलं। दक्व हे पाय्‌छि जुइक चाहिँ ठ्याक्क हे थासा थें च्वंक हे कने फु जू जुयाः मनूतय् भगवान बुद्ध नाप मलाःसां आनन्द भन्ते लिसे सहलह ब्याका वन धायेवं हे भगवान बुद्ध थें कना बिज्याइगु जुयाः मनूतय् सन्तोष का। थौं जि भगवान बुद्ध नाप मलाःसां आनन्द भन्ते नापलात धकाः मनूतय् खुसी हं का। भगवान हे नापलाः बराबर, भगवान लिसे हे खँ ल्हाः बराबर का। अले भगवान बुद्धं लाखें चाहिँ गज्याः गज्याः ज्या यानाः मखु ला, झीत लाखें चाहिँ मनूतय् लिसे व्यवहार याइबलय् गज्याः मनय् सिचुक व्यवहार याइ मखु ला। अले मनूतय् लाखें भगवान बुद्धया ख्वाः खंसां मन सिचुसे च्वं, भगवान लिसे खँ ल्हाये खंसां मन सिचुसे च्वं, दर्शन याःसां सिचुसे च्वं। अले भगवान बुद्धं व्यवहार याना बिज्याइगु खनीबलय् मन सिचुसे च्वं, आनन्द ला। भगवान च्वनाच्वनीबलय् हे आनन्द, खँ जक खनीबलय् हे आनन्द, च्वनीबलय् हे आनन्द खला। अले भगवानत नाप मलाःसां नं आनन्द भन्ते गु बिहारय् व्यवहार यानाच्वनीगु सकसित नं मखुला, व खँ जक खंसां हे मनूतय्त आनन्द का। अज्याःम्ह आनन्द धाइ भन्ते ला। आः व आनन्द भन्ते धकाः धाइम्ह भगवान बुद्धया उपस्थापक धाःगु का, सेवा याइम्ह का, भगवान बुद्धयात सेवा याइम्ह हला। भगवान बुद्ध 55 वर्ष दुबलय् उपस्थापक तःगु का। जितः लाखें आः जि नं लाखें शरीर जीर्ण जुयागु स्वभाव दु। अनित्य संसारय् जितः नं लाखें उपस्थापक छम्ह माल का। उपस्थापक जुइपिं सुइत जूसा जी कि धकाः मतिइ तयाः दक्वस्यां जि जुइ, जि जुइ धाःसां नं भगवान बुद्धं लाखें सुइत हे चाहिँ स्वीकार मयाः। तर आनन्द भन्ते न्वमवासे तुं च्वंगु। हे आनन्द, छं छाय् न्वमवाना धकाः धाःबलय् जि उपस्थापक जुल धायेवं छःपिन्त कर्पिन्सं निन्दा याइ ला? हे, थः हे किजायात उपस्थापक यात, गबलय् उइसकें ततःधंपिं भन्तेपिं गुलि दु, इमित मयाः धकाः छःपिन्त निन्दा याइ धकाः जिं छुं नं मधासे च्वना। हे आनन्द, छ उपस्थापक जुइत थ्व हे जन्मय् जक छं चाहिँ थ्व पारमिता पूवंकूगु ला? उपस्थापक जुइत छं कल्पौं कल्प न्ह्यः लाखें छं प्रार्थना याना वयातःगु। लुमं ले आनन्द धकाः। आव, आव, आनन्द भन्ते धाइम्ह, जि भगवानया उपस्थापक जुइ दयेमा धकाः हे प्रार्थना याना वयातःम्ह का व। अय्‌जुयाः भगवानं मेपिन्त स्वीकार मयाः। प्रार्थना याना वःम्ह दु, पारमिता पूवंका वःम्ह दु। अले लिपा चाहिँ खखि जुइ धुंकाः लाखें थःगु न्हापायागु पारमिता लुमंकाः, ओहो, जि ला कल्पौं न्ह्यः हे भगवान बुद्धया सेवा याये दयेमा धकाः वयाम्ह, जि छाय् मयाये धकाः लाखें उपस्थापक जूगु का आनन्द भन्ते। अले आनन्द भन्ते उपस्थापक जुयाः भगवान बुद्धया सेवा यायां, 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 यायां वसपोल चाहिँ स्रोतापन्न चाहिँ जुल। अरहन्त जुइ मफयाच्वंगु का, क्लेशं मुक्त जुइ मफयाच्वंगु। स्रोतापन्न ला जुइ धुंकल, क्लेशं मुक्त जुइगु लँपुइ ला थ्यने धुंकल। तर लाखें अरहन्त जुइ मफयाच्वन। भगवानयात सेवा यायां यायां लिलाः वये मखु। वसपोलं व लँपु पलाये थ्यंसा तुरुन्त हे अरहन्त जुइ फुम्ह खः न्हापा। तर ला हे मलाः, झी नं गुलिसिकं लिमलाः थमलाः जुयाच्वन। भगवान बुद्धं कनाबिज्याःतःगु व हे धर्म कनाः आनन्द भन्तेया बाखं न्यनाः आनन्द भन्तें कंगु लँपु थिनाः मनूत गुलि अरहन्त जुयावने धुंकल, अरहन्त जुयावने धुंकल, आनन्द भन्ते अरहन्त मजूनि। अरहन्त धयागु दुःखं मुक्त जूगु धाःगु का। आः छःपिं छु जू, छु जू धाइ। अरहन्त धाल, अरहन्त धाल, निर्वाण थ्यन धाःगु। अले लाखें 80 वर्षया उमेरय् भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुया बिज्यात। आनन्द भन्ते ला ख्वल खः। मिखा ख्वबः धाइ नि। छाय् अले चाहिँ स्रोतापन्न जुइ धुंकूपिं, आर्य पुद्गलपिं छाय् अले ख्वःगु ले? भगवान बुद्धया महापरिनिर्वाण जूगु हानि सह याना सह याये मफु। व हानि आनन्द भन्तें जक हे स्यू। गुलि हानि जुल बाबा थ्व शासनया निंतिं। छाय् धाःबलय् वसपोलं लाखें प्रार्थना याःगु जूसा कल्पभर तक हे च्वने फुगु का भगवान बुद्ध। नत्रसा आतलें दयाच्वनी का भगवान। प्रार्थना याःगु जूसा। प्रार्थना याये नं छुटे जुल, नुगः मछिंकू का आनन्द भन्ते। स्व मन्त बाबा। हला, व प्रार्थना याःगु जूसा भगवान शास्ता छःपिं कल्पभर हे म्वाना बिज्याहुँ, च्वना बिज्याहुँ धाःसा प्रार्थना याःसा जक च्वने ज्यू का भगवानपिं धइपिं। याये मलाःगु का, मारं त्वपुयातःगु आनन्द भन्तेत हला। परिनिर्वाण सूत्रय् लाखें वयाच्वंगु छपु कनातये धुंकल। लुमंल, आः न्हापा पुलां पुलां न्हूपिन्सं सी मखु। भचा जक हे लिपा लाःगु, भचा जक हे लिपा लाःगु, सी पुन्हि वइ नि। सी पुन्हि खुन्हु भगवान बुद्धं जिगु आयु संस्कार चाहिँ 80 वर्ष दुगु इलय्, 80 वर्ष दुबलय् महापरिनिर्वाण जुयावनी का, थुयां 3 महिना ल्यू जि मदयावने त्यल। आय् मार छ यक्व हे हावयाच्वन धकाः लाखें थःगु आयु त्याग याःगु। भगवान बुद्धपिन्त धयो सुनां थी मफु का। थःगु आयु थःम्हं त्याग याइगु, अनित्य संसार हे थःम्हं त्याग याइगु। त्याःबलय् भुखाय् बहःगु का। भुखाय् बहःबलय् भगवान बुद्धयात लाखें सेवा यानाच्वंम्ह घ्वार्र ब्वाँय् वनाः लाखें भगवान बुद्धथाय् वंबलय् छु जू भगवान शास्ता धाःबलय् थ्व संसारय् भुखाय् बहयु च्याता कारण दु आनन्द। छु जुयाः भुखाय् बहः च्याता कारण दु धाःबलय् लाखें भगवान बुद्धपिन्सं थःगु आयु संस्कार त्याग याइबलय् नं थ्व संसारय् भुखाय् ब्वइ धकाः धाल का। व च्याता मध्ये छता व नं धाल का। आहा, का, अय्सा ला मेगु कारण हे मरु आः। भगवान बुद्धं लाखें आयु संस्कार त्याग यात जुइ का धकाः लाखें बिस्मात हे जूगु का। आनन्द भन्ते। भगवान शास्ता छपिं कल्पभर च्वनाबिज्याहुँ, कल्प च्वना लिपा चाहिँ प्रार्थना याव, हे आनन्द, जिं मेपिनिगु प्रार्थना स्वीकार याये धुन। व मार यक्व हे हाःवया थनिं 3 महिना ल्यू तथागत भगवान शास्ता महापरिनिर्वाण जुइगु जुल धकाः घोषणा याःबलय् ला का बिस्माः जुल, मुकुलं छ्यारे जुल का। जि भचा जक लिपलाःगु का प्रार्थना याःगु, भचा जक लिपलाःगु। मार वयाः पहिले प्रार्थना याना वनातये धुंकल। जि गय् लिपलाक लात धकाः मन भचा चाहिँ बिस्मात याःगु का। अय्‌जूगुलिं महापरिनिर्वाण जुयाबलय् आनन्द भन्ते मन तसकं ख्वः का। ला, लिपा ला खँ महापरिनिर्वाण नं जुयाबिज्याये धुंकाः ला खँ थ्व धर्म विनययागु, थ्व बुद्ध शासनयात चिरस्थायी याये निंतिं, बुद्ध शासनयात संरक्षण याये निंतिं महाकाश्यप भन्ते धकाः दइम्ह तसकं व धर्मय् क्वातुम्ह छम्ह भन्ते दु का। व भन्ते ला खँ बुद्ध शासन चिरस्थायी याये निंतिं ला खँ महापरिनिर्वाण जूगु 3 महिना लिपा संगायन धकाः यायेमाः, यायेगु धकाः घोषणा यात का। संगायन धइगु छलपोल छिकपिन्सं धाइबलय् झी ततःधंगु सभा थें यायेगु धाःगु। व यात ला धर्म बल्लानाच्वनीगु का। धर्म चाहिँ चिरस्थायी जुयाच्वनीगु का। अले व हे संगायनय् ला खँ 500 अरहन्त जुइधुंकूपिन्त ला खँ मुंकूगु का महाकाश्यप भन्ते। आः अरहन्तपिनिगु सभाय् आनन्द भन्ते छम्ह मरेक्कं मगाःम्ह जूसां नं व अरहन्त मजूनि, श्रोतापन्न जूगु कारणं यानाः महाकाश्यप भन्ते आनन्द भन्ते प्वंगु का। थ्व सभाय् छ वये दइ मखु। छाय् थ्व सभा धकाः धयागु अरहन्तपिनिगु सभा, छ ला श्रोतापन्न जक जुल। अय्‌जुयाः छन्त थ्व सभाय् थाय् मदु धकाः धयाबिज्यात थें का महाकाश्यप भन्ते। आनन्द भन्ते ला बिस्मात जुल, का स्व, बुद्ध शासन चिरस्थायी यायेगु थ्व सभाय् जिगु सहभागिता ला माः हे माःगु खः। छाय् भगवान बुद्धं गुलि नं कंगुपति खँ जिं थन मखु ला, मन मस्तिष्कय् तयातयागु दु। थ्व खँ ला जिं थन तये मानि। अले मनूतय् मेपिं मेपिं भिक्षुपिन्सं नं आनन्द भन्तेयात थाय् बीमाः, वं दक्व हे खँ स्यू जुयाः ला खँ थाय् बीमाः धकाः धाल। तर महाकाश्यप भन्ते थ्व अरहन्तपिनिगु सभा जुयाः छ अरहन्त जुयाः वा। भगवान बुद्ध दुबलय् तक अभ्यास यानाः अरहन्त मजू का, अरहन्त जुयाः वा, छन्त जिं थाय् बी धकाः ला खँ 3 महिनाया टाइम ब्यू का। 3 महिना तक जिं बी। छ उबलय् तक अरहन्त जुयाः वये फःसा जुयाः वा, मखुसा नं थाय् मदु धकाः धाःबलय् आनन्द भन्ते ला खँ खुब कुतः यात का, ध्यान च्वनाः खुब कुतः यात अरहन्त जुइत। जुइ जक हे फु मखु, काचाक्क जुइ जक हे फु मखु, जुइ जक हे फु मखु। जुजुं जुजुं छन्हु जक हे बाकि दनि का। कन्हय् ला चाहिँ अन चाहिँ संगायन सुरु जुइ धुंकल। महाकाश्यप भन्ते अरहन्त जुयाः वःसा लसकुस याये, मजूसा थ्व चाहिँ अरहन्तपिनिगु सभाय् श्रोतापिन्त नं थाय् मदु धकाः महाकाश्यप भन्ते नं हानं तसकं हे क्वातुम्ह का। सिके क्वातुम्ह, जंगलय् च्वनीम्ह। वा, अले चच्छि नं कुतः याये माल का। न्हिच्छि कुतः याना माल, कन्हय् ला जुल, आः ला द्यनातःगु खँ हे मदु, द्यनीगु ला टाइम हे मन्त। आनन्द भन्ते चाहिँ ध्यान च्वन, ध्यान च्वन, ध्यान च्वन, ध्यान च्वन, चच्छि च्वन, पहिलो प्रहर नं कटे जुल, दोस्रो प्रहर नं कटे जुल। पहिलो प्रहर, दोस्रो प्रहर, तेस्रो प्रहर धयागु दु का, चान्हय् न्हिनय् धयागु। पहिलो प्रहर धयागु 6 बजे निसें 10 बजे तक धाःगु का, दोस्रो प्रहर 10 बजे निसें 2 बजे तक धाःगु का, तेस्रो प्रहर 2 बजे निसें हानं 6 बजे तक का, 4-4 घण्टाया छगू छगू प्रहर जुइ का। पहिलो प्रहर नं कटे जुल, दोस्रो प्रहर नं कटे जुल। ओहो, छगू जक प्रहर बाकि दनि। आहा, यक्व हे मेहनत याये माल का ला के। खुब ध्यान च्वनाः मेहनत यानाः चाहिँ समाधि दय्काः काल ला तिनि ज्ञान दइगु जुयाः चंक्रमण ध्यान याःगु का। झी न्यासि जुइगु ध्यान खः, झी जक दु खः, मेथाय् वनाः दइ मखु यो ध्यान। मासी साय्‌रय् जक दु यो ध्यान। अप्वः ध्यान यायेमाः व ठ्याक्क ठ्याक्कै चंक्रमण ध्यान यायेमाः। न्यासि जुयाः खः नि, झी थन ध्यान यानाः न्यासि जुयाः। व चाहिँ छपिनिगु शरीर व मनयात सन्तुलन यायेत न्यासि जुइमाः झीपिं। का छपिं न्यासि मजूसा, अय्‌जुयाः मनूत ब्वाँय् जुयाच्वनीम्ह, न्यासि जुयाच्वनीम्ह। इपिं चाहिँ व शरीरत मिले यायेत ब्वाँय् जूपिं, मखु ला? आः ध्यान च्वनेबलय् चाहिँ अरू ब्वाँय् जुइमाः, बिस्तारं वसनां का। व चाहिँ मनयात मिले यायेत न्यासि जुइगु व, जाबुलि स्वयेबलय्। अथे मजुल ला झीगु पाय्‌छि जुइ मखु। आः छपिं नाप न्हिसि फय् जक तुनाच्वंसा, झीगु शरीरयात लखें मसंकल धाये हो, थ्व शरीर छु जुयावनी हो? थ्व धातुया शरीर नि ककांके च्वनावनी। ला? साउथय् काय् मस्त, म्ह्याय् मस्त छम्ह निम्ह खं छपिसं। गुबलें न्यासि जुइके मज्यू, मुलय् जक तयाः हुर्के याःबलय् पिने पिहां वःसां गाडी, छेँय् वःसां नं उइत लखें मज्जां तयाः लिपा ला चाहिँ ल्याय्म्ह जुयावःबलय् लखें, ल्याय्म्ह जुयावःबलय् उति वनेमाली। शरीर नं भ्यान्तां, भ्यान्तां, भ्यान्तां हे हि मरु। व झीत एक्सरसाइज मन्त धाये हो, व्यायाम मन्त धाये हो, शरीरत चाहिँ शंका मन्त धाये हो, झीगु शरीर पाय्छि जुइ मखु। अले मनत नं मिले यायेत ज्या वः। आनन्द भन्ते खुब कुतः यात, कुतः यात, कुतः यात, कुतः यात, का तेस्रो प्रहर नं 2 घण्टा बच्छि वने धुंकल। आः ला मखुत, आः लखें चाहिँ जि चाहिँ अरहन्त जुइ हे मखुत ला छु? का गथे जुल अथे हे का। थःम्हं धइथें मरु थ्व संसार। थःम्हं धइथें जू जूसा ला जि उखुन्हु हे अरहन्त जुइ धुंकल। थःम्हं धइथें मरु धइगु अनात्मा भाव धाइगु वइत। छपिसं नं अय् मतिइ कल धाये हो, दुःख सुख हे मरु याः। छ दुःख वइनि, शोक वइनि, हे संसारय् दुःख वल, जितः थथे जुल, जितः जक हे भगवान, हे भगवानत ब्वः यानि, भगवानं ब्यू खः ला व। छु यायेमाल धाःसा संसारय् थःम्हं धइथें मरु संसार धकाः मतिइ तये बिज्याहुँसा दुःख सुख पिकाइनि का, भसं। थःम्हं धइथें माः थें, थःम्हं धइथें माः थें च्वनाच्वनी न्हिचिचसि, थःम्हं धइथें दइ ला? थःयो सोचबुल थःम्हं धइथें तये मफुपिनि, क्रपिं व थ्व थःम्हं धइथें तये माः। अय्‌जुयाः छु प्राप्त जुल अके सन्तोष जुइगु धयाः मतिइ कयाः आनन्द भन्ते लखें चाहिँ थःगु त्यानुसे च्वन नि, त्यानुसे च्वनाः लखें लासाय् ग्वारा तुले माल पलख। आः छकः ग्वारा तुलाः लखें चाय्‌के का। का माल, छु छु जुइ, छु छु जुइ, थःम्हं धइथें मरु संसारय्, जिं लखें व भाग हे काये, भाग हे काये धकाः धयां छु याये धकाः मतिइ तयाः खातय् फ्यतुनाः छ्यं लखे फुंगाय् दिके निंतिं बिस्तारं क्वहां वंका चाय्‌का चाय्‌का होश तया तया छौ छौ सेकेन्ड होश तयेमाः ध्यान च्वनेबलय्। पति छपतिं एकसंकोच, मिखा छपि पति याःसां, सासा छौ दुहां वंसां, सासा छौ पिहां वंसां, ल्हाः छौ चकुंसां, एक याःसां, एक याःसां, छ्यं छकः एक याःसां चाय्‌केमाः ध्यान च्वनेबलय्। का आनन्द भन्ते व क्वहां वनाच्वंगु चाय्‌कुं, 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 चाय्‌कुं छ्यं लखे फुंगाय् दी न्ह्यः हे आनन्द भन्ते ला अरहन्त जुल। का ठ्याक्कै अरहन्त जुल। आः अरहन्त जुल धइगु छु ला धकाः चाहिँ मनय् क्लेश क्लेश दक्व हे मन्त, सफा जुयाः हल्का जुइ। आः अरहन्त जुल ला गय् जुल ला जुइ धकाः छपिं मतिइ वयाच्वनी। खितिखाति मरु धाःगु हे अरहन्त धाःगु। आः छपिन्सं नं लखें अभ्यास यानाः लखें कायेमाःगु खः व। तर आनन्द भन्ते लखें लिपा जूसां नं वसपोलं लखें अरहन्त भाव लखें फल काल। कयाः गा पहिलो प्रहर ठ्याक्कै सुरु जू व आनन्द भन्ते अरहन्त जुल। ला, अले अरहन्त जूगु व दिं गुखुन्हु ले धाःबलय् थौंयागु पूर्णिमा खुन्हु दिनय् हे आनन्द भन्ते चाहिँ अरहन्त जुया बिज्याःगु। ला, भगवान बुद्ध परिनिर्वाण जुइ धुंकाः नं थ्व बुद्ध शासन चिरस्थायी याये निंतिं आनन्द भन्ते लखें थःके मरुगु अरहन्त भाव गुणयात नं दय्‌काः बुद्ध शासन चिरस्थायी याये निंतिं तःधंगु गुण यात का वसपोलं। व संगायन, अय् अय् संगायनत मजूगु जूसा थौं झीपिं थथे चाहिँ भगवान बुद्धया थ्व त्रिपिटक, थ्व चाहिँ सूत्रपिटक, थ्व विनयपिटक धयाः झीपिं हालाच्वने दइ मखु। छाय् भगवान बुद्धं कंगु पति गुलि नं उपदेशत वसपोलके थन रेकर्ड यानाः तये थें तयातःगु का। अय्‌जूगुलिं बुद्ध शासन चिरस्थायी याये निंतिं तःधंगु गुण दुगु पूर्णिमा, गुणयागु पूर्णिमा धकाः लखें गुणपुन्हि धकाः धयातःगु। गुणं जाःगु पुन्हि धकाः। ला, थ्व ग्वःगु जुल छपिन्त। ला, 6 बजे जुइ धुंकल का। थौं क्वहां वये नं ढिला, 6 बजे जुइ धुंकल। का छकः साधुकार धयाबिज्याहुँ। छपु, छपु चिपुसां बाखं कने माल। बाखं मकन ला का, थौं बाखं न्यं, बाखं हे मकं भन्ते ला धकाः लगे हल्ला खल्ला मचाइ। थ्व थ्व खँ छपिन्त बाखं हे मच्वं। च्वं ला? हां? आः छपुचा छपुचा बाखं कने जिं आसे न्यनाबिज्याहुँ। आः यक्व टाइम काये मखु। आः थथे हे चाहिँ भगवान बुद्धं लखें थ्व संसारय् यक्व यक्व हे चाहिँ गुणधर्म विकास याःगु मध्ये छपु लखें मैत्री गुणधर्म विकास याःगु छपु बाखं कने का नि। भगवान बुद्ध लखें छकः छगू मगध धकाः धइगु देशय् मगध जुजुं राज्य यानाच्वंगु इलय् भगवान बुद्ध छगू ब्राह्मण कुलय् साधारण मनू जुयाः जन्म काः। साधारण मनू जुयाः छगू नगरय् जन्म काः। अले बोधिसत्त्वपिं धकाः धइपिं लखें न्हापा न्हापा हे जन्मय् संस्कार ज्वना वइगु का। संस्कार धकाः धइगु छु ले, न्हापा न्हापा याना वयातःगु कर्म अनुसार छःपिनिगु बानी चानी जुइगु का। ख्वाः, बानी चानी, सः, मखु ला, छःपिं मिजं, मिसा, मखु ला, तःधिकः, चिधिकः, पुर्के, लम्बु, ग्वाथ्या दक्व चाहिँ न्हापा न्हापायागु कारणं दुगु का। न्हापायागु दक्व कारण धकाः हालाच्वंगु। थ्व जन्मय् नं झीसं हानं कर्म याःसा ला दु चिज मदय्के ज्यू, मदु चिज दय्के ज्यू ला दनि। तर झीगु लखें संस्कार झीगु लिना वइगु का। लिना लिना वइगु ला। अय्‌जुयाः बोधिसत्त्वपिं धकाः धइगु न्हापा न्हापायागु हे जन्मय् वसपोलपिनि लखें दान यायेगु, शील पालन यायेगु, ध्यान यायेगु, कर्पिन्त भिंकीगु, मखु ला, अज्याः अज्याःगु गुण न्हापांनिसें दु का वसपोलपिन्के। आः झी नं गुलिं गुलिं मस्त निम्ह खः न। सकलं हे जन्म जूपिं जूसां नं ख्वाः वथें वथें च्वंसां नं इमि चाहिँ मन पानाच्वनी। व हे नका, व हे त्वंका, व हे स्कुलय् छ्वया, व हे चाहिँ मांबौपिन्सं दया माया तयाः हुर्के याःसां नं छम्हय्‌सिया मन हाकु, छम्हय्‌सिया मन तुयु जुयाच्वनी। छाय् ला धाःबलय् न्हापा न्हापायागु पति वया कर्म संस्कार आः जक वइत दक्वं पाय्‌छि जुयाच्वन। तर न्हापा वं छु याना वः धइगु चिजं नं झीगु जीवनय् भर परे जुइ। अय्‌जुयाः बांमलाःगु चिजत मदय्‌के माल, बांलाःगु चिजत वृद्धि याये माल धइगु खःसा छुकिं याइ ला धाःबलय् स्मृतिं याइगु का, ध्यानं याइगु का। छःपिन्के न्हापा बांमलाःगु दःसा बांमलाःगुत मदय्‌के माल मखु ला, व छुकिं याइ ला, ध्यानं याइगु। आः छःपिन्के न्हापा न्हापा हे बांलाःगु दःसा व बांलाःगुत झन वृद्धि यायेत छुकिं याइ ला धाःबलय् ध्यानं याइगु का। ध्यान मच्वंक खँ हे मरु का। थ्व दान शील जक यानाच्वनां मगाः। दान शील यानाच्वनीपिं मध्वतल्लि जक छाब्यां थें नि मनूत धइपिं। मध्वतल्लि जक ठीक जुयाच्वनी। ध्वल लाय् छाब्यां थें, छाब्यां धइपिं स्यू मखु ला, ठ्याक्क थिल लाय् फुले जुयावइ। थी मज्यू छाब्यां। थौं ब्यां त झान्का मवन ला, छाब्यां ब्यावल जुइ। हां? छाब्यां धइपिं छुट्टै छाब्यां दुगु छाब्यां जुयाबलय्। छाब्यां मस्यू का। थपाय् थ्वया जुयाच्वनी पहिला खला। वइत छाब्यां थी जक माः, थपाय् थ्वया जुयावइ। ताहातय्‌सं नवयेत नं ग्याः व छाब्यां। छाय्? ताहात खन लाय् व चिर्खतं नवइ मखु ला। अले व छाब्यां थःत फुले याइ छु। थपाय् ताहा हे ओहो कपाय् खजु नये मखु धकाः ताहा हे वनी। अझ व ब्यां ताहा हे लिखिन छु। अय्‌म्ह ब्यां छाब्यां हे। छाब्यां मस्यू ला। हां? ताहातय्‌सं नये मखु। चिचिर्खतं क्वाप क्वाप नइ नि ताहातय्‌सं। तर छाब्यां नये वइमा अथे जुइ ला। अले लखें चाहिँ आः बोधिसत्त्वपिं धकाः धइपिं ला न्हापायानिसें कर्म संस्कार भिंपिं जुजुयाः इमिगु आचरण बांलाइ, दक्वं पाय्‌छि जुइ। छगू नगरय् जन्म जुल। अले वं लखें थः दुःख सिया जूसां नं नगरय् च्वंपिन्त भिंके माः धकाः वं गुलि सह याइ का, गुलि धैर्य याइ का, कर्पिन्त भिंकेत। गुलिसिं ला व भिंगु फाइदा नं उठे याइ का। वयो बोधिसत्त्वयो। तैपनि बोधिसत्त्वं लखें थुपिं अज्ञानीपिं मखु ला, थुपिन्सं छुं हे मस्यूनि, जितः दुःख जूसां जिं सह याये फु धकाः लखें बोधिसत्त्वं लखें इमित भिं जुइगु जक ज्या याना जुइ, भिं जुइगु जक ज्या याना। मनूत छक्क का, गपाय्‌चरम्ह मनू या थ्व छम्ह। जिमिसं वइत मभिं सोचे याःसां हे जिमिगु भिं सोचे याइ मखु। हला। आः खनी नि झीसं लखें चाहिँ पिने पिने चाहिँ झी चाहिँ गुलि गुलि मनूत दु नि, छपिं थन न्ह्यःने चाहिँ बांलाःगु खँ ल्हाःसां ल्युनि ल्युनि, मखु मभिं खँ ल्हाःसां दु नि। तर बोधिसत्त्व धइपिं अज्याःपिं मखु नि। झन चाहिँ ल्युने चाहिँ छपिन्सं न्ह्यःने मखु, झन ल्युने प्रशंसा याइगु वं। छपिं। न्ह्यःने प्रशंसा याइपिं सकं ल्युने प्रशंसा याइपिं मनूत भिं का। न्ह्यःने प्रशंसा याःबलय् छपिन्त फुले यायेत, छाब्यां यायेत फुले याःबलय् छु छु का। छःपिं मदइगु टाइमय् मेरेन्डमय् खँ ल्हाइबलय् छःपिन्त भिंक खँ ल्हानाच्वनीम्ह मनू चाहिँ धात्थेंम्ह छःपिनि पासा जुइ। न्ह्यःने जक छःपिन्त भिंक खँ ल्हानाच्वंम्ह पासा धकाः ग्यारेन्टी काये मज्यू का। हला, अथें बोधिसत्व धइम्ह गज्याःम्ह ले धकाः धाःबलय् न्ह्यःने ला इमित भिंगु, छिपिं बांलाये माः, थथे याये मते, अथे याये मते धाये धाइम्ह जुल। लिपा लाखें इमिसं वइत ब्वः ब्यूसां, वइत इमित लाखें मभिंक चितय् याःसां लाखें वं गुबलें नं रिस मतः का, द्वेष मतः का ला। मेथाय् मेथाय् खँ ल्हाइबलय् नं वइत ब्वः ब्यू, बोधिसत्वइत थःत ब्वः ब्यूपिन्त हे भचा ज्ञान मदुनि का, ज्ञान दइ हे दइ नि, छाय् छन्त ला सी हे सी नि धकाः लाखें गुबलें द्वेष तइ मखु। अले मनूतय् ला छु बिचाः वल, ओहो, जिमिसं लाखें थुइत थुलिमछि दुःख बियाच्वन, तर वं जिमित लाखें सुख हे बियाच्वन। जिमिसं लाखें थुइत गुलि मभिंक ज्या यानाच्वना नं वं जिमित भिंकेगु हे मतिइ तयाच्वन बाबा। थ्व मनू ला गज्याःम्ह मनू खनी ला। अले इमित लाखें छु जुयावल धकाः धाःबलय् लाखें, अज्याःम्ह मनूत दुःख बियाः, अज्याःम्ह मनूत मभिंगु चितय् याःबलय् मन मनय् पुना वयो। मनय् भचा झ्यातुसि च्वना वयो। म्हगसय् नं थरथर ब्वया वयो। मभिंपिं मनूतय् धयो, म्हगसय् नं सुख मदु। द्यंसां सुख मदु। थरथर न्वयाः, ओहो, जिमिसं लाखें चाहिँ भिंम्ह मनूत मभिं चितय् याये लात। मखु ला, जिमित हे सुख चितय् याइम्हय्‌सित दुःख बिये लात। ओहो, मभिं हे याये लात छेँय् च्वं जिमिसं। स्व, न्हिनय् नं शान्ति मदु, चान्हय् नं शान्ति मदु धकाः इमि मनय् लाखें तसकं हे ताप जुल, राप जुयाः लाखें आखिरय् व बोधिसत्वयागु हे लँपुइ इपिं वनेमाल। हे पासा, छन्त लाखें जिमिसं मभिं याये लात ला? छन्त व यानाच्वनागु थौं लुमना वइबलय् म्हगसय् तक हे जिपिं थरथर न्वयेमाल। जिमित क्षमा या नि। छं उलिमछि जिमिसं दुःख बियाः लाखें छं जितः दुःख जुल धकाः गुबलें मधाः बाबा। धात्थें सह याये फु मखु छ। जिमिसं जूसा ला स्व, अयो, जिमित दुःख ब्यूपिं जूसा ला ल्वहंतं कय्‌काः छ्यं तछ्याइ जि। तर छ ला चाहिँ स्व, सह यानाच्वँ धकाः। छं थपाय्‌चः चाहिँ सह याये फु छाय्? आः व स्यंकः वंपिनि हे व स्यंके मफया वःगु का, वं सह याःगु खनाः व स्यंकूपिनि हे मन पुना वःगु का। छ थपाय्‌चः गथे सह याये फु हे छं? हां? जिमित अथे याःसा जिमिसं बाकि तइ मखु धकाः धाःबलय् बोधिसत्वं छु धाल धकाः धाःबलय्, छंके छुं अयो वासः इसः दु ला, अले सह याः, जिमित नं भचा हिराये। जिमिसं लाखे गयो थ्व सह याये मफु का, गयो थ्व नं। ए, वासः मरु, अयो वासः मरु धाल। अयो वा सह याये फु नं वासः दइ ला धाःबलय्, अले छु दु ला छंके मन्त्र तन्त्र अयो दु ला कि धाःबलय्, अयो मन्त्र तन्त्र धयागु नं मखु। अले छं छु याये ला छं? छु याये छं पाय्‌चः सह याये फु? थुलि ला सह याये फइ हे मखु। छन्त लाखे गुलि स्यने धुन जिमिसं। अय्‌सां छ चाहिँ न्हिलाः च्वंगु दु, आनन्दय् दु, ख्वालय् चाहिँ चक्कं छं दुःख धयागु भ्याभचा हे मरु। जिपिं स्यंकाः, छन्त स्यंकाः जिपिं न्हिल धकाः च्वनु, चान्हय् चान्हय् हे थरथर न्वयाः दनेमाः। उलि त जुल ज्या। अले छं छु याये धाःबलय् लाखें बोधिसत्वं छु धाल धाःबलय्, जिं लाखें शील पालन याये हं। छु पालन याये हं? शील पालन याये हं। जिं स्याये मखु, खुइ मखु, व्यभिचार याये मखु, मखु खँ ल्हाये मखु, लागू पदार्थ दुर्व्यसन याये मखु। सकसिया प्रति मैत्री भाव तयेगु। सकसिया जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धकाः मैत्री भावना जक यायेगु का। जिगु मन्त्र, जन्त्र, वासः धाःगु दक्व हे थ्व हे का। खइ ला, व यानाः खइ ला? धात्थें छं व यानाः सह याये फु खइ ला? जिं व हे यानाच्वनागु खः। छिमिसं नं छकः या ले। मखु ला? जिं धया छिमि पत्याः मजू, छिमिसं छकः या ले, पालन यानाः स्व धकाः धाःबलय्, कासा अय्‌सा जिमिसं छकः पालन यानाः स्वये का धकाः आखिरय् चाहिँ इमि मनूतय्‌सं नं पालन यात। स्यायेगु, खुइगु, व्यभिचार यायेगु, मखु खँ ल्हायेगु, लागू पदार्थ सेवन यायेगु दक्व हे त्वःतल। अथे त्वःतूबलय् अले मैत्री भावना यायेमाः धाल नि, सुथय् सुथय् दनाः, सकसिया जय जुइमा धायेगु, भिं जुइमा धायेगु, मखु ला? धकाः मैत्री भावना याकल थें। याःबलय् इमि नं लाखें व याःलिसे इमि नुगः नं यचुसे पिचुसे च्वनावल, मन हे सिचुसे च्वनावल। ओहो, खः का बा। आः म्हगसय् नं थरथर मनवः। छपिं मैत्री भावना यानाः बिज्याहुँ, मामा आमां भने हे मखु। शील पालन याये, छपिं नुगः ग्याः दइ हे मखु। पालन यानाः स्व रे, पत्याः मजू झीगु भाषा उपिन्त, पत्याः मजू छकः यानाः स्व रे। व बोधिसत्वं धाःगु मखु ला, पत्याः मजू छकः छिमिसं पालन यानाः स्व रे। का खः का बा, सिचुसे च्वन का। अले इमिसं छेँ छखाय् च्वंपिं मनूतय्‌सं छम्हस्यां बालनयात इमि परिवारपिन्त नं याकल। ए, छिमि नं मन ग्याःसा, मन आकुल व्याकुलसा, मन थथे मलाःसा, का, थ्व शील पालन या। हँ, छिमि चाहिँ न्हिनय् नं मन न्यागू कि माः, चान्हय् नं मन न्यागू कि का, मैत्री भावना या धकाः लागि इमि परिवारपिन्त, यःपिन्त ला साव चिज थः यःपिन्त नके थें दु। थःत मन सिचुसेंलि ला थः यःपिन्त मन सिचुके बी मास्ति वइ। का, मेपिन्सं नं पालन यात छकः स्वया, खः का स्वया मन यचुयावल, मन सिचुयावल। जुजुं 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 अन च्वंपिं गामय् सुनां हे चाहिँ अय्‌पट्टि चाहिँ थ्व शील स्यंकेगु नासें, कर्पिन्त मभिंकेगु नासें, मखु ला, कर्पिन्त दुःख बीगु चाहिँ मयात। मयाःगु अवस्थाय् लागि अन छम्ह मुखिया दु का। मुखिया धइम्ह झीपिं न्हापा थ्व गामय्‌पिं छम्ह द्वारे द्वारे धाइ नि, जुजुतय्‌सं तयादीम्ह द्वारे। अले व द्वारेया लाखें न्हापा लाखें मनूत स्याना जुल लाय्‌वं, खुया जुल लाय्‌वं, व्यभिचार याना जुल लाय्‌वं, मखु खँ ल्हाना जुल लाय्‌वं, लागू पदार्थ सेवन याना जुल लाय्‌वं लाखें व द्वारें लाखें इमित बँ पुइगु दु। मखु ला, इमित लाखें सजाँय बियाः लाखें इमिसं लाखें तल तलं घुस नये दु। भिंपिन्त नं मभिं यानाः, मभिंपिन्त नं भिं यानाः लाखें ल्वापख्याप जुल ला फाइदा काइपिं यक्व दु नि। व द्वारें लाखें चाहिँ व अन गामय् च्वंम्ह द्वारें अथे यानाः वया कमाइ यानाच्वंम्ह खनी का। मेपिं ल्वात लाय्, मखु ला, मेपिं मभिल लाय् वइत फाइदा का। अले ल्वाइ निम्हय्‌सिया, ल्वापु जुल लाय्, अले वं नं घुस नकः वइ, वं नं घुस नकः वइ। वइ ला घुस जक नयाः हे प्वाः बाव पंगः तः जुइ धुंकल। वइ ला चाहिँ थ्व नगरय् स्याना जुइगु, व्यभिचार याना जुइगु, मखु खँ ल्हाना जुइगु, खुया जुइगु, लागू पदार्थ सेवन याना वइत यक्व हे यः का। छाय्? अथे याना जूसा गामय् अथे याना जूसा जक हे वइत लाभ जुइगु जुल नि। का लिपा ला गामय् च्वंपिं सकलें सज्जन जुयावल नि। का घुस नं नके म्वाःल, मखु ला, इमित ल्वाये नं म्वाःल। व द्वारे ला चाहिँ फुस्लो जुल ला। का जि न्हापा थ्व गामय् थय् थय् जुयाच्वंबलय् लाखें चाहिँ जि गुलि जक घुस नये दु, नये मखन। थ्व सुनां याना जू थ्व? छु जुयाः मल्वाः थौंकन्हय् मनूत? छु जुयाः स्याना मजू? छु जुयाः मखु खँ, छु जुयाः खुत मरु थ्वसं? व द्वारे ला जुजुं लाखें गालय् स्वयेत तयातःम्ह ला खुत दःसा ज्यू का वइत। छु जुयाः मजुल थ्व धकाः लाखें वं जाँच पडताल यानाः स्वःबलय् ला बोधिसत्वं, भगवान बुद्ध बोधिसत्वं ला सकसित हे शील पालन याकाः मैत्री भावना याकातःगु खनी। अय्‌जुयाः सुख नं दु, शान्ति नं दु। का थ्वं यानाः का जितः लाखें घुस नकःपिं नं मरु, ल्वाः ल्यू नं मरु, बँ पुइक नं मखं, दक्व ला वइत दइ। अले झीपिं ल्वात लाय् फाइदा मेपिन्त जुयाच्वनी हल। झीपिं हाल लाय् फाइदा मेपिन्त जुयाच्वनी हल। अले फाइदा कायेत हे ल्वाकीपिं नं दु का। ल्वा, ल्वा, ल्वा। छन्त धाः ला छु कम छ? मुइकि धकाः नि धयादियागु नि, ल्वात लाय् फाइदा दुपिं यक्व दु नि। अय्‌जुयाः झीत ल्वाकाः फाइदा काइपिं थ्व संसारय् यक्व दु का। ला, आ व द्वारे ल्वाये मल्वात, वइत ला म्हाइपुसे च्वन। आ मजिल, थुमित लाखें थ्व नगरय् यक्व तयात लाय्‌वं जि ला खतम हे जुइ का, जि ला फुकिं हे जुयावनी, छुं हे मदय्‌का च्वनेमाली का। आ मजिल, थुमित लाखें थ्व बोधिसत्व व थुइ पासापिं गुपिं व शील पालन यायेमाः, थ्व मैत्री भावना यायेमाः धकाः लाखें सकसित लाखें कना जुइपिं थुम्ह पुचःतय्‌त निं पहिले ठीक यायेमाल धकाः लाखें। आ वइ ला चाहिँ जुजुलिसे ल्वापु दुम्ह व। जुजुं छु धाल व हे, वं छु धाल जुजुं व हे पत्याः याइगु। आ छु याःसा जुइ धकाः लाखें मतिइ तयाः थुपिं म्वानाच्वन धायेवं जि सिनावनी। अय्‌जुयाः थुमित स्याये उपाय यायेमाल धकाः लाखें वं लाखें जुजुथाय् वनाः छु धाल धकाः धाःबलय्, महाराज, जिगु नगरय् खुँतय्‌सं साह्रै दुःख बिल। खुँतय्‌सं साह्रै दुःख बिल। व खुँतय्‌त जिं ज्वने हे मफु महाराज, जुजुं जितः ग्वाहालि यायेमाल, व खुँत ज्वनेमाल। आ, अन गय्‌बलय् धाःबलय् व राज्यय् खुँतय्‌त लाखें तुरुन्त हे मृत्युदण्ड बिउ। न्हापा न्हापायापिं राजातय् नियम कडा, खुल लाय् सित, सित का। हला, अले लाखें चाहिँ वं धायेसाथ लाखें खः ला का, अय्‌सा जिं सेनात नं व खुँतय्‌त ज्वना वये धकाः धाल। लिपा ला का सेनात वल वइ नाप, ग्व थन खुँत ग्व, छं स्यू ला द्वारे का, कं क्यं ला का, बोधिसत्व वइ पासापिन्त क्यं का, हुँ का खुँत। स्वयेबलय् गुलि जक ज्ञान थें च्वं, स्वसा खँ नं गुलि जक सः इपिं। वं खँ ल्हाइबलय् ला छिमि मनय् नाइ, खँ कि न्यने मते वयो। ला स्वसा धाः। बोधिसत्वं खँ ल्हाये ला व सेनातय्‌सं मन नाइ फु नि। वयो खँ कि न्यने मते नि, फुत वया खः। ख्वाः स्वयेबलय् गुलि जक सज्जन, तसकं खुया दुपिं गुल, जिं पक्का याये धुन। थुपिं हे फुत का, थुमित कोर्दां दाय्‌पक दायाः खिपतं चिनाः जुजुयात हाजिर याये माल। का स्व, व सेनात नं आः छु माः इपिं। आः इमिसं स्वयेबलय् ला खः थें च्वन बिचरा, इमिसं लागि आः द्वारे ला चाहिँ विश्वासं हे तयातःम्ह पति। राजां नं हुकुम बियाः कासा कारक लाकें वने गथे नं च्वनाः अन चाहिँ क्रपिन्त शील पालन या, स्याये मते, खुइ मते, व्यभिचार याये मते, भौ खँ ल्हाये मते, लागू अपराध स्यू मते, मैत्री भावना या नि, नि, नि। सुख नं दइ, शान्ति नं दइ। झीत माः व हे मखु ला? अन सुख शान्ति मयाःपिं सुं दु ला? हां? बोधिसत्वं न्हापा हे स्यनातयागु मखु ला। अले लिपा ला अथे धकाः स्यनाच्वंपिन्त ला का खँ हे मल्हासे, लँ हे मल्हासे सेनातय्‌सं लाकें भ्यारा भ्यारा दायाः खिपतं सपितं चिनाः लाकें सातु साला यन। ए, जिमित छाय् छु? हाले मते छिपिं, छिमिगु ज्यान वने जुल छिपिं। छिमिसं छु याः धकाः छिमिसं मस्यू ला? छिपिं खुँत धकाः धाल। ए मखु, झीपिं खुँत मखु, खुँ नं खुँ धाइ ला? का साला नि, दाय्‌पक दाया। झी नं दु नि धाइ, खुँ नं खुँ धाइ ला धइगु छगू दु नि खँ, मरु ला? अले ला यानाः दरबारय् यंकल। ए, व द्वारय् ला ग्वाय् पुयाच्वनागु का, ठिक्क जुल का थुमित। थुमिसं यानाः जिगु चाहिँ घुस नये दुगु, बौं पुइके दुगु, जिगु आम्दानी हे खतम याःपिं थुपिं। आः थुमित लाकें पात कसा यानाः आः जुजुं ला खुँत धाल ला, व ला स्याये स्यायो। थुपिं सित ला जि आनन्द का। अले हानं घुस नये दइ, बौं पुइके दइ, जि ला भंगः तःगः याये दइ जुल धकाः खुसि जुयाच्वन। अले लाकें चाहिँ सेनातय्‌सं लाकें, महाराज का, थ्व द्वारय् धाःथें तुं जिमिसं खुँतय्‌त ला पात कसा याना हये धुन धकाः धाल। जुजु ला सिक्क हे ज्ञान दुम्ह, नियम नीतिय् कडाम्ह। व का, अय्‌सा चाहिँ अमात्य, खुँतय्‌गु झीगु राज्यय् छु सजाँय दु धकाः धाःबलय् व अमात्य वइ मन्त्रीतय्‌सं छु धाल, महाराज, झीगु देशय् खुया जुइपिन्त लाकें किसि न्हुकाः स्यायेगु नियम दु धाल का। किसि न्हुइकाः स्यायेगु का खुँतय्‌त। अले का मन्त्री, किसि कयाः ज्ञान ज्ञान पुइसोपिं किसि कयाः थुमित लाकें अन चाहिँ सिपु तयाः थ्यँ। किसि न्हुइकाः लाकें स्यां जु थुमित, बाकि तयातये म्वाः। ए स्व मन्त्री अमात्य सेनापिं, छिमिसं खुँतय्‌त थ्व सजाँय ब्यु का धकाः क्रपिन्त ख्यायेत ग्याइ नि मखु, खुइ हे ग्याइ नि अले। अले ला का बोधिसत्व वइ पासापिन्सं छु धाल, महाराज, जिपिं खुँ मखु, जिपिं खुँ मखु, जिमित लाकें थ्व सेनातय्‌सं लाकें वय्‌सा तायाः जिमिसं धाःसां हे जिपिं खुँ मखु धकाः धाःसां हे खुँ नं खुँ धाइ ला धकाः पात कसा याना हः, जिपिं खुँ मखु। व द्वारय् हाल, महाराज, थुमिगु खँ न्यने मते, थुपिं तसकं हे खँ सःपिं थुपिं। ला, थुमिसं लाकें खुयाः अन झीगु नगर चाहिँ दक्व हे सखाबय् याइ नि थुमिसं। गन तक लगे जू थुमिसं खुइ खायाः लाकें झी विरोधीपिं, झी विद्रोह याइपिं, झी शत्रु राज्यतय्‌त धन सम्पत्ति ज्वनावनी ख्वाः वः थुमिसं। झी शत्रु राज्ययात बल्लाकेत थुपिं खुयाच्वंपिं थुपिं। ओहो, झी शत्रु राज्ययात बल्लाकेत थुमिसं थथे यानाच्वं ला? का, राजां ला खः मखु हे छु दये मयाः तं पिहां वल। जुजुयात धयो थःयो शत्रुतय्‌गु राजातय्‌गु नां काल हे हिन हिन हे तं पिहां वइ। थथे याःपिन्त सी ला म्वायेला जक ल्वाये माःपिं जुल नि इपिं। छःपिन्त नं लाकें चाहिँ सुनानं स्यंके माल। छःपिनि दक्वसिबय् तं मवइम्ह पति झी नं न्ह्याक्व हे मनू दःसां थःथःयो शत्रु दयाच्वनी नि। ए, उयो शत्रु हे खँ कनाबी धाःपिन्त तं पिकनाबी का ले। गुलिं गुलिं अय्‌पिं फताहा दु का। का राजायात तं वल। का थुमित लाकें किसि हयाः चाहिँ न्हुइकि थुमित धकाः चाहिँ धाये आदेश बी खत नं लाकें थुमित थुमिगु खँ न्यनाच्वने म्वाः। का थुमित लाकें क्वर्दा कि क्वर्दा लगे या धकाः लाकें दाय्‌कल। लिपा लाकें किसित वल, ज्ञान ज्ञान पुइसतःपिं। अथे हे मनूत स्यायेत तयातःपिं घघराइं घघराइंपिं किसित वल हला। अले लाकें बोधिसत्वं लाकें छु बिचाः यात ले धाःबलय् का, थ्व द्वारय् छुं चाल याये धुंकल। आः थ्व सेनात धइपिं ला राजाया आज्ञा हे पालन याइम्ह। आः थ्व जुजु जुल, थ्व द्वारया खँ न्यनाः व ला मिखाय् पत्ति तिनातःम्ह अन्धकारय् लाःम्ह जुल। सइगलतय् छुटे मयात। आः थन्थाय् लाक बचय् जुइगु छुं हे उपाय मन्त। मात्र आः झीसं यानागु धर्म बाहेक झीत आः मेपिन्सं बचय् याइ मखुत। अन्तिमय् सुनां हे बचय् मयाःगु टाइमय् छपिन्त ला खँ धर्म बचय् याइ का। अले बोधिसत्वं ला खँ ख्वयाः चिल्लाय् यानाः जिपिं खु मखु, खु मखु धकाः हालाच्वंपिं पासापिन्त सम्झाइ यानाः धाल, थ्व जुजुं ला खँ झीगु ताइ मखुत। मखु ला, थ्व सेनातय्सं नं झीगु खँ ताइ मखुत। आः थ्व द्वारया ला खँ हे मन्त। थ्व किसिं नं ला खँ थ्व ला स्याकेत हे तयातःगु किसित। अय्जूगुलिं ला खँ आः झीसं ला खँ गुगु धर्म पालन याना वयाच्वनागु खः, व हे धर्म झीसं पालन याना च्वनेमाल, व हे धर्मया बः कायेमाल पासापिं। अय्जुयाः थ्व कोरोना दाःपिं नं भिं जुइमाः, गुपिं सेनात कोरोना दाःपिनिगु नं भिं हे जुइमाः। थ्व द्वारय् अज्ञानताया कारणं यानाः, लोभ लालचया कारणं यानाः वं मखु आरोप लगे यात, वइ नं भिं हे जुइमाः। मखु ला, थ्व जुजुं ला खँ खः मखु छुटे मयासें छकलं हे निर्णय यानाः झीत दाय्कूम्ह थ्व जुजुया नं भिं जुइमाः। अले गुपिं किसिपिं वइ नि, आः इमिसं छु स्यू, इमित ला न्हूगु धाल ला न्हुइपिं का, छ्वाबा धाल ला छ्वाबइपिं का, इपिं किसिपिं तालिम प्राप्तपिं। थ्व झीत ला खँ न्हुयाः स्याः वःपिं किसिपिन्सं नं छुं हे मस्यू इमिसं। अय्जुयाः इपिं नं भिं जुइमाः धकाः झीसं ला खँ मैत्री कामना या हे पासापिं। थ्व हे छता जक हे झीगु भर बाहेक आः मेगु भर मन्त। का नि, सुया प्रति द्वेष तये मते। थ्व द्वारया प्रति नं द्वेष तये मते। थ्व दाःपिं सेना, मखु ला, जुजुया गुर्जु पल्टन धाये थें दु। इमिगु प्रति नं चाहिँ द्वेष तये मते, राजाया प्रति नं द्वेष तये मते, थ्व किसितय् प्रति नं द्वेष तये मते। मैत्री भावना यानाच्वँ, मैत्री भावना यानाच्वँ। मैत्री भावना यानाः छुं जुयाः सिना हे वंसां खःथाय् भिंथाय् लाइ धकाः ला खँ पासापिन्त बोधिसत्वं ला खँ ज्ञान ब्यूगु का। ब्यूबलय् ला खँ थ्व मनू धात्थें भिंम्ह खः, थ्वं धाःगु खँ मखइ हे मखु। अय्जुयाः ला खँ थौं जिमिसं ला खँ थज्याःगु अन्तिम अवस्थाय् थ्व जि पासा बोधिसत्वया खँ न्यनाः जिमिसं मिखा तिसिना हे का, थ्व हे जिमिसं अभ्यास याये धकाः ला खँ मिखा तिसिना जुजु, द्वारी, सेना, किसि सकसिगु हे जय जुइमा, इमिगु प्रति द्वेष मतसे मैत्री भाव यानाच्वंगु का। छिमिगु जय जुइमा, जय जुइमा। लिपा ला किसि ला घ्यान घ्यान पुइस च्वंपिं किसित वल। किसि वयाः ला खँ व न्हुइत सं ला, किसिं ला व न्हुइ हे मफुनु नि। व किसि ला मनूसे क्वाँय् क्वाँय् हालाः लिहां वनीगु। हानं व माउतय् वइत न्हुइकेत ब्वनायो, किसिं ला न्हू हे मफु। किसिं ला न्हू हे मफु। न्हापासा ला व माउतय् छकः धाल ला हे ग्र्याङ्ग न्हुयाः स्यानाथिना वनीगु। थौं ला ला खँ व माउतय् किसित न्हुइकू सं स्वःसां न्हुइकेत स्वल। छकः मखु, निकः मखु, स्वकः मखु। किसिं ला इमित न्हुये मनूसे सुं चाहिँ थय् थय् थसुकाः क्वाँ क्वाँ हालाः लिहां जक वनीगु, लिहां जक वनीगु। अले माउतय् धाल, महाराज, थौं किसितय्त छु जुल जिं मसिल। जितः क्षमा याना बिज्याहुँ नि। न्हापासा ला जिगु दक्व हे खँत न्यनीपिं किसि खः। थौं ला खँ जिं ला खँ किसिं न्हु स्या धकाः थुलिमछि धयां हे, अहँ, थुमिसं ला सुंत थय् थय् सलाम याये थें यानाः क्वाँ क्वाँ हालाः जक लिहां वल महाराज, जिगु दोष मदु नि धकाः ला खँ वं धाल। वइ नं ज्ञानी, जुजुं स्याके धाल, मस्याः थ्वं ला। व छु याःगु ला धाःबलय् बोधिसत्व व इमि पासापिन्त व मैत्री भाव यानाच्वंगु जुयाः किसिं ला खँ इमिगु चित्त भिंगु खनाः, इमिगु गुण खनाः किसिं ला खँ वन्दना यानाः लिहां वंगु, क्वाँ क्वाँ हालाः। अले जुजु ला अचम्म याये का। ओहो, थ्व मनूतय्त किसिं मनू ला बडा अचम्म जुल। थुमिके ला खँ किसि बिसिके छुइगु छुं वासः दु ला, छकः माला स्व म्हय् धाल। जुजुं अचम्म हे जुल नि। अले सेनातय्सं ला खँ मछम्ह माः वल इमिके। छुं अय्‌पति वासः घानातःगु दु ला कि छु थुमिसं धकाः माला स्वःबलय् सेनातय्सं छु धाल, महाराज, थुमिके छुं हे वासः मदु। जिमिसं मछम्ह हे माला, छुं हे मदु थुमिके। ओहो। छुं नं मर्स थुमिके ला खँय् किसि ख्यायेगुपति छुं मन्त्र तन्त्र दु जुइमाः थुमिके। नर्स किसि थपाय् चरब जिं खंगु गुलि मनू स्याये धुंकल थुमिसं नुयाः। थ्व चाहिँ थ्व अपराधीतय्त थुमित ला स्याये मस्याः। थुमिके छुं छुं मन्त्र मदय्कं थथे किसि बिस्युं हे वनी मखु। थुमिके छुं मन्त्र दु जुइ, छकः न्यना स्व इमिके मन्त्र। लिपा चाहिँ व सेनात वनाः छिमिके वासः ला मरु खनी, जुजुं न्यंगु का, छिमिके ला खँय् चाहिँ मन्त्र तन्त्र दु ला कि छु धकाः न्यंगु का धाःबलय् बोधिसत्वं खः, जिमिके मन्त्र दु धाल। खः, जिमिके मन्त्र दु धकाः धाल। अले चाहिँ व सेनात वनाः, महाराज, इमिके किसि ख्यायेगु मन्त्र दु धकाः धाल। ए हे, मन्त्र हे दु ला थुमिके। का इमित चाहिँ थन ब्वनाः थन झीथाय् न्ह्यःने धाल का, जुजु च्वय् च्वनाच्वंगु का। नर्स ला खँ हे मफः जुजुं, आः कम से कम जुजु नाप खँ ल्हाये ला दत नि। मखु ला? अले ला खँय् अन न्ह्यःने वनाः ला खँय्, का, छिमिके ला मन्त्र दु धाइगु, मखु ला? गज्याःगु मन्त्र छिमिसं पाठ याःगु? गज्याःगु मन्त्र छिमिसं ब्वनु? गज्याःगु मन्त्रया आचरण यानाच्वनु? का धा छिमिसं धकाः धाःबलय् ला खँय् बोधिसत्वं छु धाल धकाः धाःबलय्, जिमिसं ला खँय् थःम्हं सिकं सिसांनिसें स्याना मजुया, खुया मजुया, व्यभिचार याना मजुया, मखुखँ ल्हाना मजुया, लागू पदार्थ सेवन याना मजुया, सकसिगु जय जुइमा, भिं जुइमा धकाः ला खँय् सकसिगु हित सुख हे कामना याना जुया। जिं ला खँय् जि पासापिन्त नं अथे हे चाहिँ स्यना, जिमिसं ला खँय् गामय् नं अथे हे स्यना। सकलें हे अथे चाहिँ शीलं सम्पन्न जुयाः मैत्री भावना याःगु जुयाः सकलें हे सुख शान्ति दु। जिमिगु मन्त्र थ्व हे खः महाराज। थ्व हे सुख शान्तिया मन्त्र खः। किसितय्सं लाय्सा व पशुतय्सं सायद थुल जुइमाः। व किसितय्सं थुल जुइमाः, जिमिसं मेगु छुं नं याना मखु, जिमिगु मन्त्र ला थ्व हे खः धकाः ला खँय् बोधिसत्वं जुजुयात प्रार्थना याःगु अवस्थाय् ला जुजु ला ओहो हो, छिमिसं थथे यानाच्वनागु खः ला? जिपिं ला खँय् थौं आः थ्व द्वारिं छु छु धाल? खःगु खँ हे मखु महाराज। सेनातय्सं नं खःगु मखु छुं हे मयाः, भ्यार भ्यार हे दाल जिमित। थन वल छःपिन्सं नं खःगु मखु छुं हे मयासें सजाँय बिल जिमित। आः थ्व किसित बिचरा पशु योनिइ जन्म जूपिं जूसां नं थ्व संसारय् मनूतय्सकं पशुतय्सं गुण स्यू खनी महाराज। जिमिगु व मन्त्र वं हे ताः। महाराजं गय् मताः धकाः ला खँय् धाःबलय् ला जुजु ला थांग्रां का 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 माल ला। स्व, पशुं हे थुमिके दुगु गुण म्हसीकाः, मखु ला, इमित सलाम यानाः लिहां वं। जि ला खँय् मनू जुयाः, मनूतय्त, जन्तुतय्त सुख बी धकाः जुजु जुयाः थुमिगु गुण म्हसीके मफुम्ह का। अले जुजुं ला खँय् का, अय्सा सत्य तथ्य छु खः का धा धाःबलय् थ्व दक्व चाल याःम्ह थ्व हे द्वारि। मखु ला, सेनातय्गु नं छुं दोष मरु, थ्व चाहिँ छःपिनिगु नं छुं दोष मरु। व किसितय् बिचरा इमि छु दोष दु? दक्व याःगु द्वारि। जिपिं खुँ हे मखु, जिमिसं ला खुइगु ज्या याइपिन्त नं रोके याना, स्यायेगु ज्या याइपिन्त नं रोके याना, मखुखँ ल्हाइपिन्त नं रोके याना, हला, लागू पदार्थ सेवन यानाः चाहिँ दक्व जीवन स्वाहा यानाः नं रोके याना। छःपिं पत्याः मजूसा गामय् वनाः न्यँ झासँ। थ्व द्वारिं ला खँय् मखु आरोप लगे यानाः जिमित थन हः धकाः धायेखत नं ला द्वारित मिखा कनाः द्वारि स्वःबलय् ला द्वारि बिस्युं वन। का मखुति जुल, आः ला गामय् वनाः स्वल ला बिस्युं वयेत, ए, व द्वारित ज्वँ धकाः धायेखत नं गन बिस्युं वना जी धकाः। जी ला? जी मखुत। अले द्वारित ज्वनाः हयाः न्ह्यःने तयेवल। आः ला छुं हे धाये म्वाल, व ग्याःबलय् हे सी धुंकल, व बिस्युं वंबलय् हे सी धुंकल। छ द्वारि, थज्याःगु गुण दुपिं पशुतय्सं हे गुण स्यू थुमिगु। छ मनू जुयाः हे गुण मसियाः स्व, जितः तक हे मिखाय् पति तिकाः अय् अपराध याकेत हइम्ह मखु ला छ? छ ला पापीम्ह लानाच्वंगु गन छ। हला, छन्त नं किसिं न्हुइकाः स्याकेमाःगु खः। तर छं नं जिगु लागि इलय् ब्यलय् ला सेवा याःगु दु जुयाः छन्त स्याकेगु चाहिँ मखु। हला, छन्त लागि गुलि नं जिं सुख सुविधा बियातयागु, छन्त द्वारि यानातयागु नं द्वारि नं लिकायेगु। छन्त छेँ बुँ गुलि बियातयागु व नं लिकायेगु। छन्त लागि गु सान मान मर्यादा तयातयागुपति नं दक्व लिकनाः आः छन्त थुमि हे भ्वाति यायेगु धकाः लास्टय् जुजुं लागि छु निर्णय यात ले धकाः धाःबलय् व द्वारित लागि आः व हे गामय् च्वंपति दक्व दिक्व वयुपति सम्पत्ति हडप यानाः कयाः फ्वगिं यानाः व हे गामय् च्वंम्ह भ्वाति यानाः छंगु सजाय थ्व हे धकाः लगे भ्वाति यात। अले वयागुपति सम्पत्ति, वयागुपति गु चाहिँ अन गामय्‌यागुपति पद प्रतिष्ठा दक्व हे चाहिँ अले सुइत लःल्हानाबिल। छथें जाःम्ह गामय् द्वारे दःसा का जि जुजुइ नं याउँसे च्वनी धकाः बोधिसत्वयात हे व देशय्‌म्ह द्वारे नं यात। या, 6:30 जुल थौं, यक्व ताःहाकः जुल। ला थौं छथुनित धाये नं मानिउ, थौं भचा लिपा नं लात, पुन्हि जूगुलिं न्ह्याइपुसे नं च्वं, अन चन्द्रमा वइगु नं स्वया हुँ ले। मज्यू ला? का, अय्‌सा थौं लाखें बिहिबार थौं चाहिँ गुंपुन्हिया उपलक्ष्यय् थन धर्मपुजा तःपिं दातापिं नं 11म्ह दु, यक्व नं दु खला। थौं चाहिँ बुद्ध मार्ग पार्टी का थौं। दक्व हे बुद्ध मार्गय् च्वंपिं जक हे खला। थौं चाहिँ अन्जु महर्जन बुद्ध मार्ग थौंकन्हय् युएसए च्वनाच्वन, थन सुजुमायात दुजि म्ह्याय् जुल। अन तुयु महर्जन बुद्ध मार्ग, अष्ट महर्जन बुद्ध मार्ग, कमला महर्जन बुद्ध मार्ग, श्याममणि महर्जन बुद्ध मार्ग, रत्नमाया महर्जन बुद्ध मार्ग, कवि महर्जन बुद्ध मार्ग, सरिता महर्जन बुद्ध मार्ग, ज्ञानलक्ष्मी महर्जन बुद्ध मार्ग, सबिता महर्जन बुद्ध मार्ग व चिरमयि महर्जन बुद्ध मार्ग धकाः लखें जम्मा 11म्ह थौं दातापिं दुगु जुल। म्हतिं म्हतिं थन चाहिँ 510 तका, 510 तका दान तयाः थौं विशेषं लखें थन झी विहार व्यवस्थापनया निंतिं थ्व लखें झीसं थन धर्मपुजा याइगु दक्व, झी थ्व श्रद्धा दान चाहिँ झी विहारय् लाकाः विहारय् आवश्यक जूगु कथं झीसं चले यायेत लाका धयागु दु। 5610 तका दां प्राप्त जूगु जुल। थ्व पुण्य आनुभावं थौं धर्मपुजा तयाः पुण्य सञ्चित याःपिं सकल झी दाता परिवारपिन्त लखें नुगः यचुकाः सुख शान्ति दय्‌काच्वने दुपिं दये जुइमा धकाः आशिका यानाः छकः साधुकार तयाबिज्याहुँ का। आः थन कन्हय् शुक्रबार थन चाहिँ सापारु धकाः दु। थ्व चाहिँ ज्ञानकुमारी महर्जन तफाखेल, रत्नकुमारी महर्जन थन झी थसिमय् खः म्ह्याय् मचा, तर थौंकन्हय् बेल्जियमय् च्वनाच्वंम्ह जुल। रत्नकुमारी उपासिका लखें झी थन विहारय् यक्व चाहिँ देशन नं न्यनाच्वंम्ह खः का। हला, गुबलें गुबलें विहारत नं ग्वाहालि याना हइ। थन चाहिँ उबलय् अझ नं या वया नं ग्वाहालि याना वंगु। विनिता महर्जन दुर्घाट, रत्नमाया महर्जन तफाखेल, रत्नकुमारी महर्जन थसिख्वाते, रत्न महर्जन हरिसिद्धि। का हरिसिद्धि छम्ह नं दु ला? बसन्ती महर्जन सात दोबाद्व, सानुमाया महर्जन वरपाचो, कुमारी महर्जन सती धकाः थन गुम्ह कन्हय् चाहिँ धर्मपुजा दातापिं दु जुल। वय्‌कःपिन्त छकः नं साधुकार तयाबिज्याहुँ। गो रामकृष्ण बोले। थ्व ला? थ्व ला? थ्व ला? थ्व ला? ओहो, थ्व ला हे दु ला? का थौं चाहिँ पूर्णिमा जूगु कारणं यानाः छत्वाःचा चाहिँ झी सकलें दु जुयाः लखें सकसित पुण्य अनुमोदन याकेगु निंतिं लखें थन झी थन फर्पिङय् झीसं त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्र निर्माण यानाच्वनागु दु का, जुयाच्वंगु दु। आः थुकिया निंतिं लखें थन चाहिँ झी श्रद्धा दान तयातःपिं थन विशेष यानाः चाहिँ थन झी रामकृष्ण दाइयात लखें झीसं थन विहारया पाखें थ्व चाहिँ श्रद्धा दान सुनानं प्वंकः वःसा थ्व चाहिँ उठे यायेगु जिम्मेवारी कयातःगु कथं थन चाहिँ पाय्‌छि कथं लखें दक्वं थन तयाः थौं छकः नां छकः न्यंकाः छकः साधु अनुमोदन याकि ला धकाः मतिइ तयाः थौं छकः धाये नि, समय वंसा वन का। अन मुसि नयेवया खः वन्त का नि। थन चाहिँ आः थीथी कथं दु थ्व चाहिँ खला। मैया महर्जन महालक्ष्मी नगरपालिका 6 चनाचो धकाः लखें थ्व चाहिँ वार्षिक सदस्यता कथं झीगु 12000 दां 12,000। अन लीलाबहादुर साई थ्व कीर्तिपुर पांगा धकाः लखें दु। व दाइनं थन विहारय् वःगु अवस्थाय् लखें वार्षिक सदस्यता जुयाः 12,000 ला। अनं लिपा कल्पना शाक्य बालकुमारीपाखें 2100। अनं लिपा थन चाहिँ सानु महर्जन टिकाथली 1000 रुपियाँ। अनं न्हुछिमाया महर्जन थसिक्वाते 1000 रुपियाँ, चिरमयि महर्जन देवननी 1000, थ्व मासिक सदस्यपिं जुल। अनं लिपा शिवशंकर मैया थैब 1100, श्रद्धा दान, रत्नदेवी मानन्धर, गौशाला काठमाडौं 1000, ज्ञानकुमारी महर्जन तपाखेल 1010 रुपियाँ, राजेन्द्र महर्जन सटी 5000, अनं लिपा थ्व राजेन्द्र दाइ खः ला छु? हां, राजेन्द्र दाइ खः ला? थ्व राजेन्द्र दाइ सु राजेन्द्र दाइ थ्व? हां, का जन्मदिन दाइयो, राजेन्द्र दाइयो थौं जन्मदिन का, भोजन नं राजेन्द्र दाइ का। का छकः जन्मदिनबलय् छकः सारु का धयाबिज्याहुँ राजेन्द्र दाइ। थौं बांलाः न्यं वल। ला, अनं नक्कली महर्जन परिवार बुद्धमार्गपाखें वार्षिक सदस्यकथं 12,000, शान्ति महर्जन बुद्धमार्ग थ्व मासिक 1000, अनं न्हुछेमाया महर्जन थसिक्वाते, थ्व मासिक सदस्यकथं 1000 रुपियाँ, अनं सुभद्रा महर्जन धसी 600, अनं हरि महर्जन मूल सडक टिकाथलीपाखें वार्षिक सदस्यकथं 12,000, बाबुराम महर्जन यंगल गचा थौंकन्हय् युकेय् च्वनाच्वंम्ह दाइ जुल। थ्व चाहिँ वार्षिक सदस्यकथं 12,000। श्रीमयी महर्जन देवननी मासिक 1000, देवमाया महर्जन अनन्तचोक श्रद्धा दान 1050, आशाराम महर्जन बुद्धमार्ग वार्षिक सदस्यता 12,000, शान्ता महर्जन धसी 514 श्रद्धा दान, बिना महर्जन सती 500 श्रद्धा दान, सन्तु महर्जन सती वार्षिक सदस्य 12,000, ठुलो राजा शाक्य कुलेश्वर श्रद्धा दान 1000, संघरत्न शाक्य पाको 2000, सुजना शाक्य पाको 1000, शारदा मानन्धर चागल 500, कमला शाक्य ओम बहाल 1000, शर्मिला शाक्य नयाँ बजार 1000, अनं रोशन बज्राचार्य बुबाल, थ्व चाहिँ मासिक सदस्यतायो पाखें 5000, गंगादेवी तुलाधर बांगेमुडा 1000, प्रमिला शाक्य डल्लु काठमाडौं 1000, रसना शाक्य गुजिबहाल श्रद्धा दान 1000। अनं लिपा थन चाहिँ हमिता शाक्य इमादोल मासिक 2000, विद्यालक्ष्मी शाक्य इमादोल 1000, ललिता राजकर्णिकार सातदोबा थ्व मासिकयो बियावनातःगु 3000, सानुहिरा शाक्य 1000, हरिकृष्ण श्रेष्ठ महालक्ष्मी लुबु 1000, कीर्ति बनिया कालिमाटी 10,000, जमुना महर्जन महालक्ष्मी सटी 2000, दिवंगत जुयावंम्ह गणेश महर्जन महालक्ष्मी थन चाहिँ 5100 श्रद्धा दान, दिवंगत जगतमाया महर्जनयागु नं 5100, मनमाया महर्जन 5000। राकेश मनिता महर्जन हाल युके धकाः लाखें बहमुरी दु, 1050 रुपियाँ, तुलसी श्रेष्ठ अनन्त चोक 1010, रोजस महर्जन सती 500, सक्षम महर्जन सती 505, विनिस महर्जन सती 505, सलिना महर्जन सती 505, सरीक्षा महर्जन सती 505, देविस महर्जन मंगल बजार 505, आस्मिन महर्जन बुद्धमार्ग 505, गणेश बहादुर महर्जन बुद्धमार्ग 1050। अनं फेसबुक जुम पाखें लाखें थ्व चाहिँ त्रिबोधि जुम साकच्छा ग्रुप पाखें रु 7000, अञ्जली महर्जन बुद्धमार्ग 505, सञ्जु महर्जन बुद्धमार्ग 505, अनु महर्जन बुद्धमार्ग 505, दिवंगत रमेश महर्जनया नामय् धसी 510, श्यामकृष्ण महर्जन खुसिलं 1000, अनं लिपा बिना महर्जन सती 505, अनं तुयुमयी महर्जन सती 500, रेजी महर्जन स्पेन पाखें 505, रोजस महर्जन स्पेन 505, रोजी महर्जन सती 505, रेणु महर्जन अस्ट्रेलिया 505, कृष्णदेवी महर्जन सती 1000, विष्णुदेवी महर्जन चांगाथली 1000, नारायण देवी महर्जन हाँडीगाउँ 1000। अनं लिपा नानी महर्जन ग्वारखेल 510, नुछेमाया महर्जन थसिक्वाते 1000, सबिना महर्जन शान्तिपुखू 1005, शान्ति महर्जन बुद्धमार्ग 1000, तुयु महर्जन सती 1000, कृष्णदेवी महर्जन सती 1000, विष्णुदेवी महर्जन चांगाथली 1000, थ्व मासिक सदस्यपिं, नारायणदेवी महर्जन हाँडीगाउँ 1000, चिरमयी महर्जन देवननी 1000 धकाः लाखें थ्व झी त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्रया निंतिं थ्व चाहिँ श्रद्धा दान, मासिक दान व वार्षिक दान धकाः लाखें थुकथं वयाच्वंगु जुल। थन लाखें रामकृष्ण दाइनं थन चाहिँ थौं तकयो धकाः नं थन च्वयातःगु दु, थ्व हे खः ला, आः समय ला। थौं तक लाखें चाहिँ रामकृष्ण दाइनं थन झी चाहिँ बिहारया उपासक उपासिकापिं थन चाहिँ बिहारय् वयाः दान याःपिं चाहिँ जम्मा 1,84,264 रुपियाँ प्राप्त जूगु जुल। थ्व पुण्यया आनुभावं गुलि नं दान यानाच्वंपिं सकल दाता परिवारपिन्त लखें भिंमंगल जुइमा, कल्याण जुइमा, सुख, शान्ति, समृद्धि, उन्नति, प्रगति, अभिवृद्धि जुइमा, मार्गफल निर्वाणया निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा धकाः आशिका यानाः सकसियां छकः साधुकार धयाबिज्याहुँ। का आः अन्तस आः पुण्यानुमोदन याये खला। थौंयागु झीगु दान शील भावनादि कुशल पुण्यया आनुभावं, विशेष यानाः थौं गुण पुण्यया आनुभावं झी सकसियां नं थःगु नुगलय् गुण वृद्धि याना काये फयेमा, गुण पुले फयेमा धकाः आशिका यानाः मदयावंपिं ज्ञाति बन्धुपिं देवता अमनुष्य सकल प्राणी मात्रपिन्त नं हित सुखया कामना यानाः पुण्यानुमोदन याये। छकः सकसियां साधुकार धयाबिज्याहुँ। इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता होन्तु ज्ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा। का दाता परिवारपिं सकलें थन थान झासँ। वना छ्वः ला। भरे थ्व जुमय् भचा लिपलाइ तिनि नि। आः हलमने आउँ हाँ जिल नि। पानी क्या है? ला साधुकार धयाबिज्याहुँ। सुखिया छौ छौ जुनावर। थ्व पुन्हि जुयाः न्ह्यइपुसे च्वंगु थें। लिपलात ला? 7 बजे। कन्हय् 9 बजे वाले। 7 बजे। लिपलाले। कन्हय् सुथय् 9 बजे जक वा नि। 6 बजे वयाच्वने। थौं पुन्हि जुयाः भ्रेज लिपलाः का। थ्व धिका छ्वयेगु ला? सुके जिमा, सुके जिमा। दिपला। अले हानं सुरु जुल। हानं सुरु जुल। ए। ओ, थ्व ला अर्को हेर ढुला। पुन्हि जुयाः चन्द्रमा स्वयाः वनेमाःगु जुयाः लिपलाः। सुके जिमा, सुके जिमा दाइ। हबुला। थौं चाहिँ ठ्याक्कै लाग्छ का। सुके जिमा, सुके जिमा। सुके जिमा। सुके जिमा, जय जिमा। का अले चाहिँ फेसबुकय् स्वये, छम्ह छम्ह व। सकलें व। जय सुके जिमा। सुके जिमा। जय सुके जिमा। यो सुयो साउन्ड बोल। ए, तेरे बेसो। सुके। यो, यो, यो। सुके। सुके। का छम्ह छम्ह ला वइगु का, का। छम्ह छम्ह हे वःगु का। छेँय् वनाः स्वँ। दक्व हे वइगु का, का। छम्ह छम्ह हे। का दान याःपिं छम्ह छम्ह हे वइगु। का सुके जिमा। का सुके जिमा, जय जिमा। आ, थुगु वा, थुगु वा, चिबी थुगु वा। का सुके जिमा, का। सुके जिमा। सुके जिमा। हाँ? चिउला। सुके जिमा। का थुके सकलें वः नि। का दान याःपिं सुसु या थुके सिधय् सुके जिमा। सुके जिमा, सुके जिमा। थुगु वा, थुगु वा। सुके जिमा, सुके जिमा। का सुके जिमा। सुके जिमा। सुके जिमा। का सुके जिमा। का सुके जिमा, सुके जिमा। का फेसबुकय् वनाः स्वः नि। छम्ह छम्ह वः। ख्वाः, ख्वाः गर्च्वं। जिगु ड्रेस मिले जू ला मजू ला? लं पुनावंगु ठीक जू ला मजू ला? पक्कै वनाः स्वयेगु का। ज्वनी मखु, परित्राण धायेगु, गन ज्वनी? ज्वनी ज्यू हे। कन्हय् धाःसां लाः नि। वने धायेमाःगु खः, टाइमय् वन। थुकि, थुकि, थुकि वा, थुकि वा, काजिपिं थुकि वा। का, काति व मिना क्या। साधु, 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 साधु।